बुण टाइम थारा बुण टाइम हगे कुण होता? इन धर्मपत्नी ने थे किण टाइम रा देख? मैं तो सीधा सुहागरात में देखता। पहला कोनी देख? मैं तो सीधा घूंघट उतार उठी देख्या कि पर कई जैकपॉट खुल गया कि कोणा पड़ गया, पर उण टाइम इज ठा पड़ता कि ये चार सिकल है कि। पहला व्यवस्था कोनी? पहली व्यवस्था ही कोनी, पूछता ही कोनी, गिणता ही कोनी और माई तापीज कर देता। तो दास साहब, थारो कोई सीक्रेट टैलेंट है मन में? मैं बहुत लंबो छूं, पाद मांग दूं। अरे! मारो कंपटीशन कोनी, मैं मारो जिको पाद चलूं, मैं 5-6 मिनट तक खींच लूं मारो पाद। हाँ, मारो देखो बचपन में है और मैं कभी इन चीज माथे घमंड करूं पाद। तो अठे मत करो। आप कहे तो छोटो मोटो आप नुस्खो दिखा। नहीं, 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 वो नुस्खो घरेलू, नुस्खो घरेलू। रोक्योड़ा है, रोक्योड़ा है। के टाबर टूबर बणाया, वो आवे पया। रीलां बनावणो। हाँ, और अगर पया आ रिया है, तो बेटो मने क्यों नहीं देख? अच्छा, तो प्रत्येक बेटो रीलां थारे कनूं बणा रियो है? बणवा माऊ रियो है। पया कोनी दे? और पया मने नहीं दे रियो है। ऊपर वो अगर मारी पेंशन आ जा तो गिद्ध बणने माथे बैठ जा मारे कि मने पया दो, पया दो। तो बेटो पया कमा रियो है, वीडियो तो मने जान ठा पड़ती है। तो आज भी देखो मारी मुई माई है। टाबर कहे कि दादाजी आप बोल दो बात, मम्मी यूं बोल दो, तो बोलनी नहीं है। नमस्कार दोस्तों, the पुकरा देवड़ा पॉडकास्ट में आपका बहुत बहुत स्वागत, अभिनंदन है। आप प्रतीक का ज्ञान तो हमेशा देखते हैं यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर। आज हमारे साथ है प्रतीक के दादाजी गोपाल दास जी, उनसे जानेंगे। और हमने ये भी सुना है गोपाल दास जी का आजकल बहुत ही शोषण हो रहा है, इंस्टाग्राम, विभिन्न सोशल मीडिया पर देख रहे हैं, तो इनसे आज जानेंगे पूरा क्या हो रहा है, प्रतीक क्या कर रहा है, दादाजी से पूरी जानकारी लेंगे। पहली बार हमारे the पुकरा शो में सबसे वयोवृद्ध कंटेंट क्रिएटर आए हैं, उनका बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। इन माइक में बोलना है मने, इमें ज बोलना है। हाँ गोपाल दास जी, आपने इमें ज बोलनो है। वो तो यूं छाती माथे ज रेवेला मारे। हाँ, वो तो आपने छाती में हुड़ो आ रियो है कई? नहीं, नहीं, हुड़ो तो कई है, अबे जिंदगी में हुड़ा ही घणा है मारे तो। ठीक है। तो गोपाल दास जी, आप थोड़ो परिचय दो आपरो। मारो परिचय तो ऐसा कि मारो जिको पोतरो है प्रतीक। प्रतीक। वो कहे तो दासा वीडियो में आवो, वीडियो में आवो, तो उणरे लारे मैं वीडियो बनानी चालू कर दी। वो कहे तो यूं यूं बोल दो, तो यूं यूं मैं बोल देतो। तो कई है, धीरे धीरे मने ठा पड़ी, लोग बारे मिलता कि भाई वो प्रतीक आपरो पोतरो है, प्रतीक आपरो पोतरो है। तो मने समझ में नहीं आती कि मैं घर में बना रियो हूँ, दूजे मोहल्ले में कीकर ठा पड़ रही है लोगों ने। सही बात है कि नहीं? मतलब थे कठी भाई के ना तो इनकम ज्यादा लोग क्या होता? लोग लारे पड़ जाता मारे। और अबे मने बनाता बनाता अबे मने समझ में आ रही है कि इनूं पया आवे। पया आवे दासा? लोग कह रिया है। अच्छा। लोग कह रिया है कि ये जिको यूं वीडियो बीजी जिका टाबर टिंगर बना, उनूं आवे पया। रीलां बनावणो। हाँ, और अगर पया आ रिया है, तो बेटो मने क्यों नहीं दे रिया है? अच्छा, तो प्रत्येक बेटो रीलां थारे कनूं बना रियो है? बणवा माऊ रियो है। पया कोनी दे? और पया मने नहीं दे रियो है। ऊपर वो अगर मारी पेंशन आ जा तो गिद्ध बणने माथे बैठ जा मारे कि मने पया दो, पया दो। मैं सोचो कि भाई कीं काम बीजो नहीं है इने, तो मैं भी हाथ खर्च दे देता, पर मारे तो राविश तो गुण है। सही बात है। वो बेटो पया कमा रियो है, वीडियो, अब मने जान ठा पड़ रही है, तो आज भी देखो मारी मुई माई है कि जिका भी माइत अगर घर में वीडियो यूं टाबर कहे कि दादाजी आप बोल दो बात, मम्मी यूं बोल दो, तो बोलनी नहीं है। पहले तय करनो के पया आवेला तो मने दोला। हाँ, हाँ, देखो, आज पहली तो टाबर रो शोषण होतो घर में। मैं माथे में मारने कह देता, जा पानी ला, जा यूं कर, इस्त्री करा ले, मोटर बंद है, टाबर रो शोषण होतो है। हाँ, कूलर भरा आता, तो मैं सोचतो कि मैं शोषण कर रहा हूँ कोई, टाबर यूं इतो काम नहीं कराना। अबे जाने ठा पड़ रही है कि माइतों रो शोषण हो रियो है। मारो पोतरो मने कीं नहीं कहवे, आंटी में पया एक ही कोनी देवे मने। कोनी देवे खर्चा ला? कीं कोनी खर्चो, कीं कोनी। उल्टा कहवे कि पया कठे, वीडियो में पया कठे। और तो मैं मस्ती मजाक में करूं। अच्छा, थाने ज बना रियो है? हाँ। बडेरा ने बना रियो प्रतीक। हाँ। तो चालाक है कई। सपा गेला बना दिया, वीडियो बना लिया, और अबे पया उणरे कने है, और अबे मैं हिसाब मांगू। देवे हिसाब? अबे मैं हिसाब मांग रियो हूँ अठे जनता रे होमे आने कि वो इतना पया कमाए, मारे कने कठे। तो थे प्रतीक की गुद्दी पकड़ो। आई जे अबे टाइम आएगी है कि उणी गुद्दी पकड़नी पड़ी, और अबे वो मारे कने आवे। हाँ। तो मैं आज चेतावनी दे रियो हूँ कि अबे मैं एक ही लाइन बोलूँ कोनी। तो लोग कहवे, दासा कठे गया, दासा कठे गया, शोषण हो रियो है दासा रो। धापन। धापने। आ चीज ऐसी कित्ते माते है? ऐसी अपनी दासा है। अरे कई है, जो कम लागू लागू करे। हैं? थोड़ी थोड़ी देर तो इने थोड़ो आप हवा जिकी है वा थोड़ी कम करा। कम करूं? हाँ। ऐसे कितना, 25 मत कराई दूं? 23, 24 माथे तो करा 24 मत कर दो ऐसे। अबार तो एड़ो लागे 16 ही करा दियो। ही लाग रियो? ही लाग रियो सर। ओ, तो थोड़ा बूढ़िया मारे तो हाडका है जेड़ा है। बूढ़िया है, नहीं ठरनी जा, मारा टाइम, मारी तो लेरो जा जाए बाहर नीचे। मारी भी जिम्मेदारी अठे ठरगा तो। हाँ, बिल्कुल सर। नहीं, आपरो पुखराज जी मैं देख्यो, बहुत आइटम ही आइटम लेन आयो। ठीक लागो थाने अठे? बहुत, बहुत ठीक लाग्यो। बूढ़िया टाइप है एकदम। एकदम, हाँ। डिजाइन भी बूढ़िया बड़े। भेळा कठूं करिया आप तो, मने तो समझ में नहीं आया। हाँ, अलग-अलग जगह घूम घूम, जैसे कठे भी जायो, एक चीज लियो। अंटा लियो, ले, पर या भी फितरत है। कठे गया, एक चीज लियो। कठे जाऊं, एक चीज। लोग पकड़े कोनी पछे आपने? नहीं, मैं अंटा ने कोनी लाऊं। हाँ। जैसे मैं आपरे घर आयो। हाँ, अच्छा। आ घड़ी मने पसंद आई, मैं फोटो खींच लियो। पछे घाली गूगल माथे ऑर्डर। एड़ा लोग मने बहुत अच्छा लागे जिका फोटो। बाकी मारे घर में एड़ा लोग भी आवे जिका आवे और तीन चार आइटम मारे गायब हो जा, कठे गया, के बाप जी भी आया, लेन गया। अच्छा, हाथ री सफाई कोनी मारे। नहीं, नहीं, मारे तो आशा कई है, मैं तो कमाई है मतलब। हाँ, फोटो खींच गूगल मंगा दो। नहीं, बढ़िया है सा। ठीक, और ओ अपना कई कलर भी हिसाब हूं है कि पहला बूढ़िया आंगणा नीपता नी? हाँ। बडेरा। हाँ। थे भी नीपता? हाँ, हाँ, बिल्कुल। वो कलर गेरू कराया। गेरू ही है। हाँ। फूटरो लाग रह्यो है, पर तो तुतको नागो नजर नहीं लागे, बहुत बढ़िया सा, बहुत ठीक लागो। पुखराज जी, मतलब जी सोरो कर दियो आप तो एकदम। और आइटम ही आइटम देखने। और दासा, मैं आपने यूं कहूँ, आजकल युवा इने सोशल मीडिया फायदो हो रियो है, बे बिगड़ रिया है। बिल्कुल बिगड़ रहा है। मैं खुद देखूं, घर रे बारने जाऊं मंदिर दर्शन करने, मंदिर रे बारने बैठा बैठा यूं यूं आंगली फेरते रहे उन माथे, नीचे जा रिया है, नीचे जा रिया है, किसी खदान खोद रिया है, मने ठा कोनी, लेकिन जिकी वीडियो आ रिया है, नीचे जाओ, नीचे जाओ, नीचे जाओ। इनु नीचे जा रिया है, ऊपर उठ रिया है? नीचे जा रिया है, गैला गूंगा हो गया। अभी चितपक ना एक काम बोलो, कई कठे गया, कठे कई बोल रियो कि समझ में कोनी आवे। आज टाइम में जिका छोरा कई कहवे ने, जी के जेनजी। Gen Z. ए रुड़ियार खाता है जेनजी एकदम सफा। अरे यो ने ठा ही कोनी कि जीवन में करनो कई है। चितपक ना हो गया, नीचे जाओ, नीचे जाओ, नीचे जाओ। जिकी वीडियो है नीचे जाओ। आज रा बेरोजगार युवा बहुत लेजी है, घर बैठा रीला देख रिया, पूरो दिन हूं शाम हो कर दे। देखो, अगर रीलो देखो और उन्हों की सीखो तो समझ में ही आवे, लेकिन मने तो आज तक एक ही टिंगर एड़ो दीख्यो कोनी जिको रील देखने की सीख गयो है। उनने 5 मिनट पहले तू कई देख्यो पूछ लो कि 10 रीलो बता दे तू लैन सर। नहीं बताएगा। लेकिन नहीं, अगर टाबर किताब लेने बैठ जा और 10 पन्ना पढ़ ले, तो जीवन की रो की और हो जाए। बे पढ़नी तो छोड़ दी आजकल, किताबां धूड़ खा रही है। विडंबना ही है मोरे समाज री कि आज रा टाबर टिंगर पढ़े कोनी। कोनी पढ़े। पढ़ा दे। हर चीज में पंचायती, हर चीज में ज्ञान, ज्ञान, हर चीज में टांग ऊंची। की पूछ लो। और काम बढ़ाई दो मैंने। हाँ, हाँ, सवाल की कोनी करे। और चाले एड़ा आजकल रा टाबर टिंगर जो हैंग ठा हुए ने, असली माइक तो वही है, ठा की कोनी। आजकल ना टाबर है, बूढ़िया बैठा बैठा घर में बैठा के लोटो भर दे। तो वो कई कई कहता, आपने छोटके भाई ने कही, वे तो बाहर जोवे कि दासा कदे लोटे में जावे। अच्छा, वे तो उडीके है कि दासा कदे लोटे में जावे, तो मोरे कने घर प्रॉपर्टी पेंशन की तो आवे, लोटो भर दे। कौन भरे? लोटे में परा जाओ परा। वे लोटो नहीं भरे। सेवा करे तो प्रतीक। देखो, सेवा तो मैं करवा लूं। मारे कने टेक्निक है। कि कई करे की करनी। कई टेक्निक है? वही जे, माथे में बाल बधा है, सीधा पकड़ लो मैं तो, और हिला दो। कई है, आपे गाड़ी चलाओ, तो गाड़ी री मोरे कई है, मारा दासा कहता कि भले गाड़ी चलाओ, लेकिन गाड़ी री कई एक मरम्मत राखनी। तो बस वो एक सीख पकड़ ली मैं तो। मतलब सर्विस टाइमो टाइम होनी चाहिए। सर्विस टाइमो टाइम। अगर आप देता रहो तो मजाल है कि टाबर टिंगर की माथे आ जा आप रे। बे आजकल टाबर माइत की बोले न हम ही गौर का करे। अरे नहीं, नहीं, तो वे कई टाइम माथे डोज नहीं दी हुई है। अच्छा, मेरी गलती ही कठे कठे। हाँ, हाँ, गलती आ है कि टाइम सर अगर डोज दे दो, ए जिका आजकल नवा टाबर आया है, जिका पनीज रहे कि नहीं, वो इमोशनल है, सेंसिटिव है, सेंसिटिव री दा एक झपीड़ मारो, हारी सेंसिटिविटी निकल जाए और पछे जिको आप सीडिंग करो, वा फीडिंग निकली पछी। तो मारी इच्छा भी है कि मैं एक एड़ी स्कूल ही खोल लूं, जिमें मैं पढ़ाऊं की कोनी, माइक लाने बस 6 घंटा सोच दो, मारी सर्विसिंग है बस। 6 घंटा की? हाँ, बिल्कुल है तो। अच्छा, टाबर सीधो भाई? हाँ, टाबर सीधो भाई, टाबर श्रवण कुमार, माथे लेने भाई। श्रवण कुमार बन श्रवण कुमार बना दूं। तो माने एक इच्छा है कि मैं एक एड़ी स्कूल बीजी खोल लूं। देखो, सर्विस मैं माइत आने पण आजकल माइत था, केड़ा था, ध्यान है? केड़ा है? माइत के मारे टाबर हाथ नहीं लगावणो। स्कूल में कोई मास्टर झापट मार दे नी, तो स्कूल ने, पूरी स्कूल ने माथा माथे ले ले कि क्यों ठोकी मारे टाबर। अब जिका एड़ा माइत है, वो ना फोड़ा खाना पड़ी आगे जाने। म्हारे हिसाब हूँ तो अगर टेबल ने टाइम से अगर आप सर्विस कराता रहो तो लैण से चालता रहे। और म्हारो अनुभव तो ईज कहवे, क्योंकि देखो मैं खुद ठुकाई खाता खाता बड़ा हुई हूँ। आगे मैं टाबर ने भी यो तैयार करियो कि भाई आपां रो ई ज सिद्धांत। टाबर अठी उठी हुवे, बिगड़ जा गड़ जा, आपरा जिका संस्कार है, वे आपने पूरा देवणा है। और दूजी लेकिन अगर संस्कार री खाद पूरी घाल दियो, तो भी अगर पंचायत ही है। और दासा आजकल माँ बाप है, वे टाबरां ने केवे जैसे मारवाड़ है, तो के मारवाड़ी नी बोलणी, राजस्थानी नी बोलणी। अरे तो धूड़ है। धूड़ है वे माईत जिका टाबरों ने कहवे कि स्पीक इंग्लिश, हमसे हिंदी में बात करो, मारवाड़ी में बात मत करो। जो मारवाड़ी में बात करते हैं वो होते हैं वो गेले गूंगे। गंवार। गंवार। वो इंग्लिश में कई कहवे, वो कई कहवे। मैं आपने बता दूं, वे जिकी भी संस्कृति है, जिकी खुद री भाषा छोड़ गई, वे मिट गई है आज की तारीख में। पूरी। आपां रा जिकी और स्कूल में भी टाबर अगर कोई भी मारवाड़ी बोलगो नी, फाइन है बीने 50 रुपया। हाँ, आपां रे राजस्थानी बोलगो तो। राजस्थान री विडंबना है कि फाइन है। और मने लाग रह्यो है कि अबे समय बदल रह्यो है। भाई आज री तारीख में अगर छोरियों पोशाक पहन ने वीडियो बना रही है तो वा वायरल हो रही है। बिल्कुल हो रही है। वीडियो रे नीचे अगर आप वो कई कहवे हैशटैग राजस्थानी लिखो तो पछे वीडियो चल जा। दौड़ी वो तो। और भाई कम कपड़ा में घाल दिया तो नी चले। म्होरे अगर राजस्थान में म्होरी भाषा ने मान्यता मिले कि नी मिले, ए जिका थोरा फेसबुक, इंस्टाग्राम, गूगल है तो मने मान्यता दे ने बैठा है। की गल्ला में, हाँ। म्होरो तो चल जा। तो जिका माईत कहवे कि मारवाड़ी मत बोलो, खाडे में जान पड़ोला थे। बहुत जरूरी है, थे तो अंग्रेजी सिखाओ, मैं तो कहूँ बहुत जरूरी है। अगर आपने दुनिया रे हाथे कंपटीशन करना है, सीखो अंग्रेजी, कोई दिक्कत नहीं है, बोलो हिंदी में बात अपनी संस्कृति और अपनी लेकिन मारवाड़ी में जे अगर थे भूल गया, तो पछे बट्टो बैठ जाला। पूरो। और जिको म्हारो जिको कनेक्शन है, मैं विंदर में जाऊँ, छोटा छोटा टाबरिया म्हारे कने आवे, दादाजी पगे लागू, कीकर हो आप? तो यूं बोले नी, कीकर हो आप, भले ही तुतलाती आवाज में जिकर भी बोले, लेकिन जी सोरो हो जा, म्हारो तो खून बध जा उसमें, दो गोलियों कमती लेऊं मैं तो उस दिन। अरे। टाबरियों ने मारवाड़ी सिखाओ। और मैं तो मानूं ही नहीं कि माईत अगर मारवाड़ी में बात करे घर में और बच्चा कहे नी मैं तो अंग्रेजी बोलूं, जेड़ा आप बात करो वेड़ी बात सीखी। जेड़ा संस्कार देवो। तो गीली माटी है टाबर तो। गीली, मैं तो आपां डाला ज्यूं ढल जाए। डाला ज्यूं ढल। और दासा आज रा मॉडर्न जमाना रे मायने जिको अपना बडेरा है, दादा, परदादा, जिको लूण मिर्चा खान पेट पालियो, बेरी आज रा युवा पीढ़ी है जो घर रे मायने एक तस्वीर तक नी लगावे, ना तो दादा री लगावे, ना परदादा री लगावे। परदादा तो घणा दूर, दादा तक री फोटो नी रही, जको बडेरा अपणे वास्ते सब कुछ करियो। बे लोगों ने कई मैसेज देवणी चाहिए? मैं तो इज कहूँला कि थे अठे जिंदगी में घूम रिया हो कि करणे वास्ते कि थोरो नाम वे, लोग थोने जाणे या नहीं जाणे। आगली जिकी पीढ़ी है, वे थोरी भी फोटो नहीं लगाई, फोटो के मोबाइल माथे वॉलपेपर कोनी लगाई, फोटो तो बहुत आगली बात है। घर मायने। अगर थे चाहो कि घर में एड़ा संस्कार बोवो कि मैं जाऊं ने पछे मारी फोटो माथे कम से कम माला तो चढ़े। हाँ, अगर इतो स्वभाव थे चाहो, हाँ, कि घर में कोई आवे कि किना टाबर हो, किना पोतरा हो, सा कोई फोटो देखने के चाहिए रहा हो कि ये तो मने मिलता रोज उठे मंदिर में। अगर वो संबंध थे चाहो, तो आज इज फोटो पूंछने थे लटका दीजो पहली खुद रे माईतों रे जिका गया परा है, दिवंगत है। तो थे अगर फूल चढ़ाओ, थे अगर टाबर रो गोचा करो कि आज दिन है, चौसरो लाणो है, माला चढ़ाणी है, तो यार अभी आ चीज माथे में आई। आजकल री देखो, आज री जिकी पीढ़ी है, वा नहीं करेला तो अगली कई करी? बिल्कुल। डैडी आप समझते नहीं हो, मम्मी आप समझते नहीं हो, क्या पड़ा है फूल लगाने से? अरे बेट यार, वे थोरा अंश, थे उयो रा अंश हो। हाँ। वे थोने दुनिया दिखाई है। आ बात दास साहब बिल्कुल सही की। आजकल कई नयो मकान बनावे, आर्किटेक्ट आवे, बढ़िया बढ़िया डिजाइन करे, बडेरा री फोटो लगावणी बारी आवे, आर्किटेक्ट के नहीं, जिते टाबर कहते यहाँ अच्छी नहीं लगेगी, थोड़ा ऑकवर्ड लग रहा है। तो यूं करो, बारला कमरा में मेल दो, अलग। तो हो रियो अगर मैं तो देखो, मारे जीवन में मारो अनुभव वो है कि कदे कोई विपदा आ जा, तो मैं तो जान जोत लगा दो, हाथ जोड़ दो ने प्रसाद बोल दो। जोत लगान हाथ जोड़ने प्रसाद बोल दो, तो आपरो सारो काम जिका आपरा जिका है, बडेरा। बडेरा है, काट दे। सही बात है। आप देवताओं ने राजी राखो, घर रे पितरों ने राजी राखो, चौसरा चढ़ाता रहो, हाथ जोड़ता रहो। मैं तो कहूँ कदी अटक जाओ तो सुपने में आ जाए कि थारे कई तकलीफ है, अनमनो क्यों है, यूं थारी तकलीफ काट दूं। करने तो देखो, दुनिया में घूम रिया हो, बॉस री चाकरी कर रिया हो, यस सर, यस सर। थोड़ी घर में जिकी फोटो लगी हुई है, चाकरी करने देख लो, जीवन की रो की। बडेरा ने एक बार याद कर लो। कर लो। जीवन सफल है कई? सफल है। और आजकल री युवा पीढ़ी जिको आपणा बडेरा जमीन ने बचान राखी, जिको आधी रोटी मिर्चा ऊं खाई ली, पण आपरी पुश्तैनी जमियां नहीं बेची। और आज री यूथ है जिको आपरी बडेरा री जमियां बेच और मोटी मोटी गाड़ियां लेन घूमे के म्हारा बाप दादा तो कीं करियो ही कोनी, बे तो कई पुराणी सोच रा और म्हां तरक्की करी, तो बांने कई मैसेज देणा चाहो? देखो, म्हारा जिका मायत है, म्हारे वास्ते मेहनत करी, मैं म्हारे अगली पीढ़ी रे वास्ते मेहनत कर रिया हूँ। ए जिकी भी जमीन, जायदाद, घोड़ा, गाड़ी, मैं तो टाबरियों रे वास्ते ही सब करूँ। जरूरी आ चीज है कि संस्कार दिया कि नहीं दिया। मैं आज कहूँ कि अगर म्हारा दासा मने जमीन देने गया कि नहीं गया, संस्कार देने गया। अगर संस्कार देने गया है तो चार जमीनों थे खुद ऊभी कर लेवो, चार बिल्डिंगों थे खुद बनवा लेवो, लेकिन अगर संस्कार नहीं देने गया और जमीनों देने गया तो भूल जाओ पछे, वा जमीन भी रेवेला कोनी। जिका है टाबरिया, जिका यूं थार फॉर्च्यूनर में घूम ले, मायतों री जमीनों बेचने और वे होचे कि बड़ो काम कर दियो है, गर्त में है। बस तरक्की नहीं है। कोई तरक्की नहीं है इमें। आप देख लीजो, तेल रा पइया कोनी वेला, हाथ में गाड़ी जरूर है। बिल्कुल सही बात। अगर उन जमीन ने उन्नत करनी है, तो कीं एड़ो काम करो कि उणरे कने तीन जमीन और पड़ी है, वा भी खरीद लो। तो मायतों रो नाम ऊंचो है कि ओ छोरो कुण है। और वा ही अगर बेच दी तो खत्म पछे। सही बात है। तो दासा, आजकल रा टाबर टिबर है, वे मायतां री बातां नहीं मान रिया, ना कहणो माने, मायत के यूं जा तो वो यूं जावे। थोड़ो हालो के तो के मैं बेरा पावड़ी पड़ जाऊं। देखो, आज की जनरेशन आ रही है, जिको कोकोमेलन नहीं देखे, जिको रोटी नहीं उतरे नीचे। कोनी उतरे। कीं न कीं हमें चलणो चीज है तो रोटी खाई। म्हारो तो एड़ो टाइम हो कोनी। तो आजकल आज की मायतों री पीढ़ी आई है। टाइम थे कई देखता, रील देखता कि यूट्यूब देखता? म्हारे टाइम तो म्हारी माँ दिखा देती, वो देख कागलो आयो के रोटी खा ले तो लेन भाग जाए तो फटाफट खाता। आगे आगे लेन जाता रहे। म्हारी बाई तो हाथ में कटोरी लेने कटोरी घुमा देती। हाँ। वा जित्ते कटोरी घूमती, कटोरी घूमने पड़ती जित्ते रोटी खत्म। खत्म। अबे देखो 100-100 खिलौना आ गया टाबरियों रे, मोटा मोटा टीवी, हाथ में मोबाइल, रोटी कीकर भावे? रोटी कोनी भावे। रोटी भावण वास्ते तो देखो माँ रो प्रेम, माँ प्रेम हूँ अगर कोडू खवा दे तो एड़ो कोई टाबर है हीज कोनी जिको नहीं खावे। माँ तो खुद ही आजकल फ्री हुवे पहली। माँ खुद ये तो खाता नहीं है मेरे ऐसे, इसको तो मोबाइल दिखाना पड़ता है, नहीं तो ये खाता ही नहीं है। हाँ। और उनमें यूं एड़ो लागे, वो गर्व री बात है। बिना मोबाइल म्हारो तो खावे कोनी, देखो बहुत बड़ी बात है। बहुत। तो आजकल आज की नवी ब्रीड आ रही है कि माओं री, आ माओं री ब्रीड ही एड़ी है कि म्हारो तो देखे कोनी तो खावे कोनी, मैं तो फ्री हूँ। तो बणा ने धर दे और हमें धर दे मोबाइल, ले खावो कर। तो टाबर ने रोबोट बणा दिया आजकल। रोबोट बणा दिया। आ बात तो सही है कि वो माँ टाबर तो बिना रील देखे रोटी कोनी भावे। जिका टाबर तैयार हुवे, मायत तैयार करे और मायत खुद ही अच्छी ना कर, ठीक है। और आजकल जिका नवा रमेकड़ा और चलिया है कि जूं ही छुट्टियों हुवे, समर कैंप। Summer camp. म्हारो तो टाबर तिरणे जाई। हाँ। म्हारो तो टाबर हारमोनियम बजावणे जाई। हाँ, डांसिंग। म्हारो तो डांस करणे जाई, नाचण, मैं तो घर में ही नाच लेता। घर में गा लेता। टाइम जाओ तो समर कैंप। मैं मिंदर में जाने भजन करता, मैं पेटी बाजा बणाने मिंदर में सीखिया, मैं ढोलकी मिंदर में सीखी। श्याम रा भजन करता मैं रात रात 12-12 बजे तक, सुबह 5-5 बजे तक बैठा रहता, इतना इतना कहा कि देखता कि भजन कर रिया। भजन करता करता म्हारे भाव खुल गया, तो मैं खुद पेटी लेने बैठ गया कि मैं खुद भजन कर लेता, कदे ढोलकी लेने बैठ जाता, भजन कर लेता। तो भजन करता करता है कई के पब्लिक स्पीकिंग मोने आयगी, मैं डरता ही कोनी, सीधा चौड़ा आगे आ जाता कि मैं बोलूं। मंदिर अगर भजन करण वास्ते समर कैंप छोड़ने अगर थे टाबर ने मंदिर लेने जाओ परा, तो उन्हों ज्यादा सीखी, तो टको एक ही नहीं लागी और आते टाइम प्रसाद और मिली। तो ये समर री छुट्टियां, गर्मी री छुट्टियां। जिकी छुट्टियां है कि एक मायत खुद फ्री होनी चाहे। कि मोने दोपहर री नींद चीज है। और कांव कांव जाऊं जाऊं बहुत करे भाई, स्कूल तो है कोनी तो म्हारे माथा है कि मैं कई करूं, मैं कई करूं, फ्री हो जाओ। दिया 5000, 10,000, 15,000 दिया फ्री में तो महीने भर राखी। अबे वो तिरनी सीखी, अरे तिरनी कई सीखी? म्हारे तो बावड़ी होती धक्का दे देता, आप ही हाथ पैर मारता, तिरनी सीख जाता। एक महीनो तिरने सीखने जा रही है कि तिरनी सीख बेटा। अरे भाई, अटे गाली, उटे गाली, ने चश्मो लाणो, ने टोपी लाणी, ने पहले तो इक्विपमेंट लाओ 5-10 हजार। ई कोनी, कटे बावड़ी में जान धक्को दे दो, मिनखों रो शरीर है, अगर घी गायड़ो है तो आप ही तिरनी सीख जाई। हाँ, बात तो सही है। या तो डूबी या सीखी, डूबे तो लारे कूदनो ने सिखा दो कि डर मत, एक बार फेर कूद। और जल्दी वही समर कैंप है, वो तो बावड़ी में। वही, मोर तो समर कैंप, हमर कैंप कीज कोनी है, टिल्ला विल्ला का था, मैं तो एंग सीख गया। आजकल रा जिका माईत है नी, वे टाबरों ने बणा रिया सॉफ्ट। बहुत सॉफ्ट बणा रिया। बहुत सॉफ्ट बणा रिया। राखे टाबरां ने यूं। यूं हथेली माथे ही राखे कि जो मेरे साथ हुआ, मैं इसके साथ नहीं होने दूंगी। अरे बापजी, एड़ो कई हो गयो थारे साथ है? हाँ। आज की सोच है कि आ घर तो मैं घाल री मोरी अगली पीढ़ी ने। बिल्कुल। रफ टफ बणाओ। थोड़ा यूं मजबूत। टाबरियों रे कई है, कठी साइकिल री चेन उतर जा नी। हाँ। तो भाई माँ ने फोन करे, मम्मी मेरी तो चेन उतर गई। मने तो होचतो ही लागे कि अगर मैं मारे बाप ने कदी फोन कर देतो कि चेन उतरी है, तो कहता, बेटा पहले घरे आ, चेन उतारने। मारे कमर माथे चेन मार देता कि चेन कीकर उतर गई, उतर गई तो तने चेन चढ़ानी कोनी आवे। हाँ, तो कई काम रा एड़ा टाबर। एड़ा टाबर है। आजकल तो बहुत टाबरां ने बहुत ही मतलब सॉफ्ट कर रिया है। है कि एक जिकी मोटी मोटी बिल्डिंग आई है, हाँ। Flat number 2, flat number 7, flat number 10, ऊंचा नीचा कुण रेवे ठा कोनी। ठा नहीं। तो टाबर सीखी कठे? मोरे तो मैं मोहल्ले में घूमता एक घर हूं दूजे घर में जातो तो घर ही लागतो। कठे ही पानी पी लियो, कठे ही खा लिया, कठे ही नहा लिया, कठे ही सोई गया कि टाबर कठे गयो, हमें तो गयोड़ो है। पूरो मोहल्लो ही मारो घर हूतो। अबे टाबर सीखी कठे, सीखू ने जिका देखे वे सीखे। एक एक घर में फ्लैट में बैठा है, घर में बैठा है, किने सीखे? पछे भेजो समर कैंप। बिल्कुल जरूरी है। तो बासा आज राजस्थानी भाषा ने मान्यता मिल रही है, भाई सुप्रीम कोर्ट भी आदेश दे दियो, तो बिनो आपरे कितनी खुशी री लहर है और मारे तो छाती चौड़ी हुवे, आ न्यूज पढ़ पढ़ ने मारी तो छाती चौड़ी हुवे कि एड़ो की हो रियो है। पहली तो देखो नौकरियों लागी टाबरियों री मोरे, जिका राजस्थानी में बात करे, लिखे पढ़े जाणे। बिल्कुल। सरकार अगर मान्यता देई तो स्कूल कॉलेज में सिखावणी पड़ी, एक सब्जेक्ट घालनो पड़ी। घालनो पड़ी। और घाली कीकर नी, मारे कने डोंडी इण वास्ते राखूं। हाथ राखो। हाथ इण वास्ते कि कोई स्कूल में, कॉलेज में ठा पड़ी कि वो सब्जेक्ट कोनी है या बात करण माथे फाइन है, तो मैं सुप्रीम कोर्ट रो पेपर लेने, डोंडी लेने पहुंच जाऊं। हाँ, स्कूल वाला मना फाइन भी तो देखो लागेला कोनी। अबे नहीं लागेला। हाँ, और दूजी बात एक और, जिका भी मोरा छोटा छोटा टाबर टिंगर है, स्कूल में अगर मैडम कोई भी बात पूछे इंग्लिश में और अगर थोने समझ में कोनी आवे तो बोलो, मैडम समझ में कोनी आई। मैडम पूछेला, "What was this? Speak in English." तो पाछा जोर बोलजो और साथे बोलजो कि समझ में कोनी आई मैडम। मने कोनी ठा पड़ी। थोने समझ में कोनी आ रही है कि सुप्रीम कोर्ट कई बात कह रही है। तो दास जैसे भाषा, राजस्थानी भाषा रो कई, हाँ, पहला थे थारी बताओ। अबे जरूरत है कि मैं लारे नहीं रहूं। कोनी रहो? मोरा जिका टाबर टिंगर है, एक एड़ी फौज तैयार करो जिको स्कूल कॉलेज में जाए ने बोले कि समझ में कोनी आयो कई, सुप्रीम कोर्ट कई कह रही है, तो समझ में कोनी आयो तो हमजाओ मोने। और जिको वो आगे ऊभो है, हाथ में पेन लेने चश्मो लगाने, उने हमजाणो पड़ी मारवाड़ी में। हाँ। राजस्थानी में समझावेला वो। आ जरूरत आयगी है। तो राजस्थानी भाषा रे मायने मैं थाने दो चार पांच शब्द पूछूं भासा। बिंदास, पूछ लो जिको पूछूंला और थाने मारवाड़ी बतावणा। अपन तो कोई दूजो आवे ज कोनी, अपन तो आ ईज भाषा आवे। कोई आदमी ने हिंदी रे मायने केवे पागल, तो भी गैल सपी टाट, बगनो चित बगनो, गैली गूंगी। और? घणा ही है, मूड रे माथे है। क्या उन्हें कोई रीस लेन आवे मारे कने तो मैं बाफ काढूं मारे मन री, तू तीन ही खा ले। आजकल पढ़े लिखे टाबर छत ने के रूफटॉप। हाँ। छत बीने थे कई केवो? ओनो तिपड़ो कोनी, ओनो खुद रो ही तिपड़ो कोनी जिका के रूफटॉप, या तो डागलो को या तिपड़ो को, फूटरो लागे। फूटरो लागे। हाँ। जो छोटे छोटे लड़के लड़कियां हैं, उनको मारवाड़ी में क्या कहेंगे? देखो, मारवाड़ी में क्या कहेंगे, पहली बात तो अगर वे थोड़ा काम करे तो मीठा मीठा घणा ही शब्द है, और हाँ। काम नहीं करे तो खाटा खाटा घणा ही शब्द है। दोनों ही बताओ। रीस आवे तो अलग शब्द है, और रीस नहीं आवे तो अलग शब्द है। और मैं तो कहूँ अगर कोई हमें आ जाए तो वो आपरो छोटो ही जाए, और अगर कोई छोरी आ जाए तो छोटी है। छोटू और छोटी बोलने अपों तो हारा काम निकाल दो, पछे अगली बात है। मीठो अपों तो हैंग टिंगर ही जाए, हाजरी में जिका रेवे हैंग टिंगर अपों एड़ा ही जाए। टाबर टिंगर। हाँ। और जैसे हिंदी में आपां कोई चीज बात करां कि आपको ये काम करना, कि नहीं, नहीं यार, मुझे ये काम पसंद है, मुझे नहीं करना। कोई चीज मना करने तो, और वही मारवाड़ी में क्या होना तो? देखो, मारवाड़ी में एड़ा टाबर ने शब्द ही नहीं सिखाना कि मेरे को ये काम नहीं करना। क्यों, कीकर नहीं करना? देखी कोनी। आ चीज नहीं खानी कि नहीं करना, नहीं तो है ज कोनी, मोरे डिक्शनरी में ही कोनी राखो मैं, नहीं करना ही जे बोल दे जिको लोरी लकीर है, ना तो मैं हुणो ही कोनी। नहीं तो प्रसाद मिल जा। ना तो मैं कदी बापजी मैं ना बोलियो मोरे माई तो ना मैं हुणो। और दासा तीन शब्द है, पत्नी, लुगाई, बीवी। ए तीनों में कई फर्क लागे? पत्नी, लुगाई और बीवी। देखो, पत्नी, देखो, भले की बोल दो, मैं तो आ केऊंला, भले की बोल दो, छाती कूटा तो छाती कूटा ही रेवेला आपरे जीवन में। आप पत्नी बोल दो कोई अलग फीलिंग देवे कोनी, लुगाई बोल दो तो कोई बत्ती फीलिंग देवे कोनी। जिका जीवन रा छाती कूटा है, तो आपने बराबर भोगना है। तो मीठा मीठा की बोल दो, ए हुणे के नी रे, मीठा मीठा बोल दो, अन खुद री रेलगाड़ी चलाता रो। की बोलो, छाती कूटा तो छाती कूटा ही है। तो पत्नी ने राजी रखने वास्ते कई करनो चाहिए? कोई फॉर्मूला है? हाँ, देखो, चाणक्य भी आ बात कहने गया है कि भाई, इण माथे मैं वे खुद रो पेंसिल तोड़ने गया परा, मतलब। की नी लिख्यो? चाणक्य नीति घणी मोटी जू है, लेकिन जू ही पन्नो है कि पत्नी ने कीकर राजी राखणा, मैं पेंसिल तोड़ दी हाथों हाथ ही। तो मैं खुद देखो 80 साल री उम्र ले ली, मैं खुद खोज में हूँ कि लुगाई ने कीकर राजी राखीजे। मूड माथे है सा। हाँ। आज अगर उणरो मूड है कि वा राजी है तो वा राजी है, अगर बेराजी है तो दुनिया घुमा लो, कळा करने ज घरे आई वा। वा बुटी कळा कर अरे, कळा करने ज घरे आई, वा ट्रेन माथे उठा ले जेड़ी है। भले बीने बाली घुमावण लेगो तो? बाली ले जाओ, गाड़ी ले जाओ, कठी ले जाओ, उणरो मूड नहीं है, वा बेमाता री है वचे। मतलब बीने जचगी आज कळा करनी। कळा करनी, हाँ, आ एक बात बता दूं। हाँ। लुगायां जिकी सुबह सुबह उठे नी तो मानस रेवे कि आज कळा करना है कि नहीं करना है। अगर उणने नहीं है नी ठाणी हो री कि आज नहीं, आज म्हारो काम काढणो है, कि आज म्हारे आ रिया है, पीरे रा चार लोग आ रिया है, मीठी मीठी रही सुबह हूँ एकदम। और अगर उणरे माथे में आयगी है कि आज तो कळा करना है, तो बच्चा देख लो, रात काळी है थोरी। ससुराल पक्ष कोई आ रिया तो कळा पहले ही स्टार्ट कर दो। हाँ, आई जाए बात। सही बात है। आई जाए, लुगाई रो आई जाए, वे सुबह उठे तो इने ठा रेवे कि तो बासा कदी पत्नी है, वाइफ है, आपरी धर्मपत्नी, कदी थाने लागे सुबह बहुत मीठी बोल री है। हाँ, तो मने लाग जाए कि म्हारी आज अंटी ढीली हुई। पहले ही। मने लाग जाए कि आज पया लाग गई, और मैं तो उणने अबे कह दूं कि भाई, मतलब पहले ही पॉलिश करनी शुरू कर दे। हाँ, ज्यादा मीठी मीठी बोले तो मैं भेळो भेळो उणने कह दूं कि तने कित्ता लागी, तू पहली बता दे। कित्तो निपटाओ। हाँ, कि वो जिको है मोरे साळो है, उणने देणा है या उणने देणा है। मैं कहा, बाप जी, तू पहले ही बोल देती। तो दासा, आज री युवा पीढ़ी है जो पत्नी रो पूरो कहणो माने, लुगाई रो आप। हाँ। तो थे भी थारी लुगाई रो कहणो मानो पूरो? देखो, मैं तो आपने एक बात कहूँ, भगवती स्वरूप है, हाँ। लक्ष्मी स्वरूप है, जिका छोरा खुद री माँ रो कहणो माने, वे हो ही नहीं सके कि लुगाई रो कहणो नहीं माने। लक्ष्मी स्वरूप है, भगवती स्वरूप है, अगर उणरो कहणो मानो तो तिर जाओला। अगर वो कह दियो वा छोरी कि आ काम नहीं करना है, तो वो मत करजो, उठे हाथ ही मत घालजो, की भी कोणा पड़ सके उठे। मतलब लुगाई रो कहणो मानो तो आदमी तिर सके। लुगाई रो कहणो मानणो, लुगाई री हाजरी में रहणी और लुगाई री हाजरी भरणी। भरणी। बिल्कुल भरणी। और थाने ध्यान है एक बात मैं बता दूं, आ बात उइयों रे वास्ते ज कह रियो हूँ। हाँ। जियों री लुगाइयों सैणी है, जिका चावे कि नी, आपों ने तो अलग घर लेणो है, सेपरेट। आपों ने माताजी हूँ मुंडो नी लगाणो है, हाँ। आपों री अलग फैमिली है, सिंगल फैमिली है, मैं क्यों खाणो बणाऊं और माथे में हळ ज रेवे, उइयों रे वास्ते नहीं कह रियो हूँ। जिकी छोरियों घर ने घर समझे, अगर थोने लागे कि थोरी माँ ने भी वा माँ समझे, जो वास्तव में धर्मपत्नी है, जिकी वास्तव में धर्मपत्नी है, हाँ। और कोई मेनका शूर्पणखा नहीं है, अगर थोरा भाग चोखा है तो उणी बात माननी। बाकी मानिया तो घर तो में जाता। बाकी तो देखो, आजकल कई एक छोरा छोरी लव मैरिज भी कर ले, तो उणमें कोणा घणा पड़ जा। क्योंकि पहली तो 3 महीना मीठा मीठा लागे बहुत, पछे ब्याव हो जा, पछे लागे रे, आ तो एड़ी है, आ तो कदी कदी चंडी आ जाए में। हाँ। पछे वे कह रे, आ तो अबे कई करो। तो लव मैरिज आली जो करे वे कम ही चले, ज्यादा लंबा कोनी। देखो, मैं तो एड़ी बात देखी हूँ सा कि जिकी अपोरा मायत कह दे कि आ छोरी ठीक है, तो वा ठीक ही रेवे। और अगर थे लव मैरिज कर दो तो पछे वे थोरे माथे ही है बंदूक। अगर मायत लेन आया है छोरी तो पे कह सको, देखो, थे ही लाया भाई। हाँ, आपे तो फ्री है जाओ। आपे तो फ्री हो। हाँ। और जे अगर थे चौड़ा होन कह दो कि नहीं, छोरी मैं पसंद करी हूँ, पछे थोरे माथे है। करेला वे, भोगोला थे। बात तो सही है। नहीं तो मायत माथे कि थे ही लाया, मैं कई करूँ। जिंदगी भर वास्ते फ्री होणा है तो सीधा मायतों ने हाथ जोड़ने कह दो, देखो छोरी थोने लाणी है, म्हारे माथे नहीं है। जिकी थे लाओला फाइनल है। आ अगर कर दी तो जिंदगी सुखी है, और आ अगर नहीं करी, खुद ही हाथ में बंदूक कंधे माथे धरवा ली कि नहीं मैं लाऊं, कोणा पड़ सके। पड़ सके। आगे आगे पड़िया। मैं तो देख आऊं घणा ही। मैं तो मिंदर जाऊं तो मैं मिंदर में देखूं कि पहला छोरा छोरी साथे आ रिया है, पछे साथे आता आता कि छोरी साड़ी पहनने आयगी है, गूंटो लगाने आ री है, पगला कुसा कर री है, मीठी मीठी बोल री है। तो मैं पूछूं, कई बात है? करा दी नी, कि करे कराई? हाँ, करा दी। कुण कराई? कि ए कराई। तो मैं अरेंज मैरिज भी देखूं मिंदर में जाऊं जरे, और लव मैरिज भी देखूं मिंदर में जाऊं जरे, कि किस्सा हाथे हाथे आवे ने पछे गायब हो जाए, कि ओ एकलो की करे आज, कि बाप जी फ्री। तो मासाब उण टाइम, आज ही टाइम में कोई सगाई हगपण है तो टाबर मिले करे, बा कई करिया करे, बा कई करे, डेट वेट बा सब चीजां करे। तो थां टाइम में ये चीजां होती? म्हारे टाइम तो देखो, म्हारा जी का बापजी हुक्म आवे, कह दियो कि थारी सगाई कर दियो। पूछता कोनी आप उण टाइम? कीं कोनी पूछता, पूछता के गिणता ही कोनी। पर एक बात बता दूं, हाँ। जिको अनुभव आपरे माईतों में है, वो टाबर टिंगरों में नहीं हो सके। पण आज टाबर तो पढ़ने बता देवे कि छोरी कीकर है, छोरी चालती चालती आवे, यूं कप रखे नी, ऊं में वे बता दे या ठीक है कि नहीं है। तो पहली वो कने होतो अनुभव। और आजकल जी का छोरा छोरी है नी कि भाई मैं देख लियो, मैं पसंद कर लियो, यो बच्चे 4 महीने टाट माथे खाज खिंडता दीखे 4 महीना पछे कि या तो जम नहीं रही है। बैठे कोनी। बैठे कोनी। और मैं तो कहूँ बहुत, अगर आपने अच्छो लाग रह्यो है कि नहीं लव मैरिज करनी है मने, और यूं टाबर आपरे आंख्यों में आंख्यों घालने कह दे कि नहीं, या सही है, तो माईतो आंख्यों में चमक पढ़ लीजो। अगर आपने संदेह है तो उन्हें चार सवाल पूछ लीजो, और अगर आपने वो सही जवाब दे दो तो सीधो आशीर्वाद दे दीजो, उन्हें भी मैं लारे नहीं कहूँ। सही बात है। परख तो आपने करनी पड़ेला। तो उण टाइम थाने, उण टाइम हगाई हगपण होता, इन धर्मपत्नी ने थे किण टाइम रा देखता? हगाई पहली, हगाई बाद में के ब्याव पछे? मैं तो सीधा सुहागरात में ही देखता। पहला कोनी देखता? मैं तो सीधा घूंघट उतारियो उठे ही देखिया कि पर कहीं जैकपॉट खुल गया कि कोणा पड़ गया, पर उण टाइम इज ठा पड़ता कि ये चार सिकल है कि और। पहला ये व्यवस्था कोनी, पहली व्यवस्था ही कोनी, पूछता ही कोनी, गिणता ही कोनी और माईता पीछ कर देता। तो थे कोनी पूछता कि मारे किंजा करी हो, कीकर करी? म्हारे जीवन में प्रश्न उठावणो तो सवाल ही नहीं हो, प्रश्न उठा ही नहीं सको। हाँ, हाँ। और देख लो, 50 साल तो राजी सुखी खुशी काट लिया हूँ मैं। और अभी घणा ही वैलेंटाइन आवे है ना, और मर्जी आ जाए, मैं तो गुलाब रा फूल दे दो, मैं लारे नहीं रहणो। राजी राखणो। कह रही हूँ, भगवती है, लक्ष्मी स्वरूप है, राजी राखणो और कीं न कीं गिफ्ट देता रहणा। जणे राजी। बिल्कुल। और लंबा भी चलो। हाँ। नहीं तो बीचे ही फोड़ा पड़ सके। कीं भी कोणा पड़ सके आपरे। तो मासा आजकल पति पत्नी रिश्ता रे मायने सब बड़ी कमी है जो देखने वास्ते मिले, बा कई है? देखो, कमी या है सा कि आज को रिश्तो है पति और पत्नी रो, ये दो अलग अलग लोग नहीं है, एक ही है। अगर इमें अहम और अहंकार आ जाए कि म्हारी बात कोनी राखी, तो वा के म्हारी बात किसी सुणी? आगे उण टाइम थे मने ओ कह्यो, इण टाइम तू मने ओ सुणायो, ए जिकी चीजों बढ़ण लाग जा कि मैं अलग हूँ और तू अलग है, पछे तकलीफ है। बे घर रहणा कोनी। वे दोरा है पछे, रह तो जा लेकिन दोरा है। इनमें ओ है सा कि आपने माफ करनो पड़े। एक जणा ने पीवणो भी पड़े, हाँ। सहन भी करनो पड़े, अहम ने तोड़नो भी पड़े, क्योंकि दो ही आप अलग अलग नहीं हो, और एक ही। और जिन दिन आप सोच लो कि तू कुण, बस। आजकल लुगायां रे मायने कई गुण होणा जरूरी है कि ए गुण तो होणा ही चाहिए? देखो, पहली बात तो मैं आ बात कीकर कह सकूं कि कई कई गुण होणा चाहिए। मोरा तो जिका जीवन कटिया वे अलग है। गेहूं पीसता तो घट्टी लागती, मिर्चो सुखावणे में डागले जावती, अबे हर चीज री मशीन है। मशीन है। तो जिका मोरे टाइम में वे करता करता आया है, वा तो घर नी अलग ही झोल, हर चीज हाथू होती। अबे कोनी है। अबे हर चीज पैकेट में बंद है। पैकेट में। अबे हर चीज रो एक बटन है, हर चीज रो एक मशीन है। तो सोचणो चीज है, जिकी भी सासू है, उन्होंने उम्मीद तो जिकी है थोड़ी कम राखे, क्योंकि वे घणा काम करती करती आई है। ए लाला काम कोनी करा। हाँ, आप तो मिर्चो सुखावण ऊपर जाती, बड़ियो काढ़ण ऊपर जाती, कूटण नीचे आवती, घर में घट्टी पीसती और छोरी उम्मीद करे कि तू तो करे ही कोनी, थार तो इतो मशीन है, थार तो यूं सारा, मैं तो यूं धोती कपड़ा। तो आ जिकी उम्मीद है नी, आ जित्ती आप कम राखोला और जित्ती ज्यादा आप छोरियों ने जगह देवोला, उत्तो घर आपरो खुशहाल रहेला। खुशहाल रहेला। और घर ने जोड़न रखने में पत्नी री कितनी भूमिका है? बिल्कुल है सा, पत्नी री ही पूरी भूमिका है, क्योंकि मैं तो देखो, मैं जितना भी जीवन में पैसा कमाया, लान लुगाई ने दे दियो, हाथ जोड़ता था, देख भाई, तने घर चलाणो है, ना मैं जाणू, ना मारो काम जाणे, देख, थने देखणो है। अबे वा पइया किकर बचावे, घी कितो घाले, चाय री पत्ती कित्ती घाले, किकर घर हवे रो, छोरी माथे है पूरो रो पूरो। पूरो घर। पूरो घर आप उन्हें लान दे दो कि या चाबी है और पैसा है, लेकिन पहली गुण देखजो योरा। यूं नहीं कि थे लान दिया 50,000 ने 25 में मेकअप पोत ने बैठी है, वो मत करा लीजो। तो आजकल तो चीजें है, बस। तो आ तो दुख री बात है कि अगर वा छोरी घर ने घर नी समझे और खुद रो थोपड़ो लगान बैठ जाए तो बड़ी दिक्कत है। आप आ देखो, घर थने चलाणो है। सही बात। दिन इतना है और पैसा इतना है। आ चीज अगर उणने माथे नोक दी तो मैनेजमेंट, लीडरशिप, वा सब छोरियों में गुण आप ही आ जाएला। उणने थोड़ी जगह दो कि देख, इतना दिन चलाणा है, थारे कने पैसा है, तू ही घर चला रही है मोरो। तो बादशाह, थे भी है नी, थारे पे जको पेंशन आवे, बा लुगाई ने मैं तो सीधी लुगाई ने लान दे दूं। ठेठू ही ओई चल रियो है। ओई चल रियो है और जीवन शांति और सुकून है। मैं तो खुद के तो थाने पया चाहिए तो? मने अगर कोई चीज रा पया चीजे, हाँ। तो मैं तो खुद लुगाई रे कने जाऊं कि मने इतना पया चीजे, देवे कई? बा कणी कह दे, कोन दूं। तो की विचार नी कहती वेला कि कोन दूं, लेकिन एड़ो हुयो कोनी है कि देखियो आ कहवे कि कोन दूं। दे दे। समझ जा। और बोलण री जरूरत ही कोनी पड़े, पहली लान देते कि तने जरूरत पड़ेला दो पयो री। अच्छा, कठी सभा में जाओ, थाए बांध भरो नहीं पहली दे दे, पहली दे दे। वा तो कहवे कि भाई अगर चार लोग गोळ कर रिया है कि 50 री तो म्हारो धणी करेला 100 री। तो आप पहली लान दे दे। मतलब और आ चीज वे भरोसे री नींव। अगर आप खुद री लुगाई माथे भरोसे रा बीज नी बोला तो पछे कीकर वो आगे जाने what वृक्ष बणी। भरोसो बहुत जरूरी है। मतलब आपरो कहणो कि सब कुछ लुगाई ने सौंप देणो चाहिए। पहली देखो, आप चावल बनाओ तो एक चावल काढ़ो और पछे उणने दबान देखो कि चावल सीजिया है कि नहीं। तो एक चावल उठा पड़ जाए कि लायक है कि नहीं। तो पहली आप में अक्कल भी होणी चाहिए। यूं नहीं कि पया लान दे दो कि कठे गई लुगाई, म्हारे तो मेकअप कराउन गी परी। गायब होगी भाई, अब तो 8 बजे आई और घरे आने गया कि कर दो म्हारे तो कि जोमेटो फोमेटो कर दो, म्हारे तो अब अर्धा कोनी बनावणी कि मंगाणो है जिको मंगा लो। तो पछे आ चीज तो जिको चावल री चीज के नी, वा थोने देखणी पड़ेला। यूं नहीं कि दास गया तो पया दे दो, मैं तो पया दे दी ना, तो म्हारा कोड़ा पड़ गया, रात तक आई गया तो गया अबे आज तो महीना रो बजट तो आज ही पूरो दिन में गया। बैठी बैठी बातों करते, अमेजोन फेमेजोन की डब्बा ही डब्बा घर में आ रही है। वोट थोड़े माथे ही है। तो पहली कोई आदमी अगर लुगाई ने पूरा रुपया देवे, सब चीजां भी दे दे, जण लोग के वो तो लुगाई रो गुलाम है। आ पुरानी मानसिकता जिकी है कि गुलाम है, कि लुगाई रो गुलाम है, लुगाई रे बस में है। अगर कोई छोरी खुद रो घर छोड़ने आएगी है, खुद रो सरनेम छोड़ने आएगी है, थोने सर्वस्व समर्पित कर दी है, थोरे घर ने खुद रो घर बना ली है, थोरी माँ ने खुद री माँ बना ली है और घर ने ऊंचो ला रही है, तो आप रो जिम्मेदारी बने कि उण माथे वो पूरो भरोसो राखो। और आज की चीज है कि गुलाम है, फुलाम है, वे ही लोग कहवे जी, और खुद री लुगाई हूँ संभले कोनी, तो वे दूजों ने कहता फिरे कि या तो गुलाम है, वो नहीं बैठे। तो बादशाह, पुराना टाइम री लुगायां ही और आज री मॉडर्न लुगायां है, बेरे में थाने कई फर्क लागे? घणो फर्क है सा। पहली जिकी लुगाई हुई वे शरीर में एक बल हो, हुआड़ खाती तो एड़ी खाती कि 3-3 4-4 महीनों हुआड़ खाती। आजकल री छोरी एक लाडू में हल घाल ले नाक में कि माऊ तो खाईजे कोनी। बहुत स्वीट है, मैंने बहुत, बहुत, बहुत नाटक घणा हो गया है। तो पहली जिकी लुगाई होती वे घट्टी पीसती तो हाथ में ताकत आवती। आवती। बड़ियों सुखावती तो हाथ में कलाकारी आवती। कलाकारी। घर में लगभग जितनी भी चीजों ही सब हाथ करती। पानी भी बारू लेना आवता। हाँ, और यूं नहीं कि बटन दबा दियो, मोटर चल गई, पानी चढ़ गयो, पानी री किल्लत ही। तो समझती कि अगर तीन बाल्टी घर में पानी है तो उन उपयोग कीकर करना है। आजकल छोरियों मातो नहावणे जावे, छह बाल्टी लगान आवे कि फुहारो चालू करने नीचे ऊब गई। टंकी छो खाली होती। तो जितनी ज्यादा है सहूलियत तो अपोरे कने आ रही है, उतनी ज्यादा मोरी पीढ़ी गई है, थोड़ी आराम पसंद और सॉफ्ट हो रही है। बहुत ज्यादा। विपदा और विपत्तियों जीवन में देखनी बहुत जरूरी है। जितनी ज्यादा लुगायों और अपे आ चीज देखोला, तो जीवन सहज और सरल वेला। अगर पसीनो नहीं बहा एक जीवन में, तो एडियो रगड़नी पड़ेला पछे आगे। हाँ, बात तो सही है। और बादशाह, आज टाइम में परिवार टूटने में औरतों री भूमिका है या फिर पुरुषों रो भी बराबर रोल है? देखो, दो ही बराबर योगदान राखे मैं तो। और मैं तो कही है कि मंदिर जाऊं तो म्हारे कने एड़ा घणा ही छोरा छोरी आवे कि म्हारे आ तकलीफ है, म्हारे वा तकलीफ है। सबू बड़ी जिकी दिक्कत है कि भले अगर सास रे दिक्कत है, बहू रे दिक्कत है, अब सबू बड़ी दिक्कत है कि सुणन वालो कोई नहीं है। सुणे कुण? मतलब वो कोनी मन, वो कोनी। हाँ। सहन शक्ति कोनी। सहन शक्ति कोनी, काळजो बड़े राग ने सुणे कुण? सुणनो बहुत जरूरी है। जितनी ज्यादा आप घर में सुणोला, कोई भी दिक्कत हो जा, बटे हूँ गलती है, तो छोटे ने कह दो पगों रे हाथ लगा ले, माफ कर दे। छोटे हूँ गलती है, बड़े हूँ गलती हुई है, छोटे हूँ गलती हुई है, पगों रे हाथ लगा दे, माफ कर दे। और जिको शब्द है कान पकड़ने माफी मांग ले, हाथ जोड़ दे, बड़ा है तो बड़ा ही रहेला। और अगर बड़ा कोई चीज गलत भी बोल दी है, तो आप नहीं कह सको कि आ चीज आप गलत बोली हो। सही बात है। आप बस आंखें मीच ने हाथ जोड़ने सुन लो। और मैं तो आ बात मानूं कि कदे कदे घर री परिस्थितियों देखने अगर कोई निर्णय एड़ो भी लेणो पड़े जिमें आपने ऊंचो बोलणो पड़े और जिको गलत नहीं है उन्हें भी सुनावणो पड़े, तो सुनाओ। बिल्कुल सही है। अगर बड़ा कोई चीज कर रिया है तो की न की सोचने कर रिया है। बेने आपको ज्यादा तजुर्बो है। थोड़ो सो आपने सहन शक्ति घर में राखणी पड़े। आ चीज बहुत कम है कि बूढ़िया कहवे तो मेरी बातां हुणे कोनी आज। हाँ, जिका बातां नहीं सुणेला, पछे वे घर बिखरेला, वे घर टूटेला। बे कोनी रहणा। वे एक मुश्किल है पछे। जिका घर में आपरा बड़े रहे, अगर वे कोई चीज कह दी है, उन्हें आगे काली पीली भीत है, लोह री लकीर है। होकारो भर दो, सुन लो। मैं तो कहूँ कि हुयो या नहीं हुयो, हुयो रे मोने तो अहम होणो चीज है कि आप मैं बात कही, हाँ बेटा म्हारी बात सुणी है, म्हारी बात राखी है। जित्ता जिया उत्ता जीवोला कोनी। अगर आ चीज भी म्हारे माथे आ जाए कि नहीं म्हारी बात राखे, तो आ भी बहुत बड़ी बात है। सही गलत आगे देखो। और मैं तो कहूँ जीवन में सही और गलत जिको होचे नी कि माई तो गया परान, मैं तो उन टाइम गलत बोल गया, फोटो चढ़ाता चौस रे माथे रोवे कि है पापा जी मैं तो आपने गलत बोल दियो उन दिन। वो मलाल बहुत भारी रह जाला जीवन में। वो पछतावा रे अलावा की नहीं रहेला। वो पछे छोड़ेला कोनी, वो पछतावा आपने। कोनी छोड़े। वो आपरे मायतो रा दिन आवेला, तो आंसू आवेला आपरे कि मैं गलत बोल दियो उन दिन। तो जितना ज्यादा आप पियोला, जीवन में सुखी रहोला। भले ही आपरा मायत हजार जगह गलत हो सके, लेकिन सुन लो। चार मिनखां में जूता ठोक दे तो ही सुनो। मैं तो कहूँ ठोक खा लो और सुन लो, वे की सही ज करता वेला। थारे मोने इतनी क्षमता और बुद्धि कोनी है कि समझ सको। ए कई है, आजकल वे आय गया, AI फेआई आय गया, तो मायतों ने कुण पूछे है? जाए ने सोशल मीडिया आएगो। जाए ने पूछ कि मेरे दादाजी ये कह रहे हैं, क्या करूं? थोरे हर चीज में लागे AI, खुद री बुद्धि तो लगावे कोनी, तो मैं तो कहूं बंद कर दो, मैं ही जो थोरा AI। यानी अपने बूढ़िया बडेरा तो कोई AI नहीं है। अरे। चैटजीपीटी सब हूँ लारे है। मैं हैंग धक्के लारे पड़े मोरे तो, मैं तो हुणो ही कोनी की। हाँ। अंतिम है मैं, और जिकी चीज मैं पूछ लूं ने, वो तो अटक जावे उठे। तो दास जको चीज चैटजीपीटी नहीं बता, बूढ़िया बडेरा बता दे। 100% बता दे, जरूरत ही कोनी चैटजीपीटी ने पूछणी। वो जिको बताई, उन्हें बत्तो ही बताऊं मैं तो, मने तो लागे। और अगर कोई चीज सवाल मैं पूछ लूं जान, तो चैटजीपीटी ने पूछ लीजो, अटक जाला, वो बता नहीं सकेला। फेल हो जाला। आज रो मॉडर्न जमानो। AI फेआई सब फेल है। बस थने कई लागे कि आज ही टाइम रे मायने कोई रिश्तेदार आवे कि नहीं घरे? तो रिश्तेदार आवे, पहले टाइम तो आवता न 2-2, 3-3, 4-4 दिन हताया करता न, रुकता न करता न। आज तो एक 5 मिनट आवे, चाय पावे जिते बे हैंग घरां यूं ऊब जावे, वो कने जावे। आई जाए, कैसा? आई जाए, चाय है की? हाँ। आई स्थिति है की? हाँ, बहुत और टाबर, घर रा सदस्य तो फोन में लागोड़ा, घर रो कोई खास मेहमान आयोड़ो बैठो बापड़ो बारे। एक आधो कोई बूढ़ियो बैठा है, बाकी तो आ चीज कटी कटी परिवार ने। मैं तो जिकी चीज देखता आयो हूँ कि घर में अगर कोई आ जा तो मोर तो मिलिट्री शासन है, अतिथि देवो भवा, वो जिको घर में आ गयो भगवान स्वरूप है, उन वास्ते कई कर दो अन कई नहीं कर दो। मैं भले ही पानी री चाय पी लेता, घर में अगर कोई है उन वास्ते दूध री है, तो मैं तो एकदम मिलिट्री बैजू ऊबता घर में अगर कोई आय गयो है तो। मारो तो बाप जी पण आजकल टाबरिया तो वे रीलां देख रिया, माय बैठा। अरे, टाबरियों री गलती है, साथे मायतों री भी गलती है। अगर मायत कान पकड़ने नहीं कहवेला, पगों रे हाथ लगा, काका आया है थारे, यों वास्ते चाय ला, यों ने पूछ कई लावणो है, आगे लारे घुमावला कोनी तो पछे जिको आप करो नी, वो आपरे टाबर उनी नकल करे। ए जिका छोटा छोटा टाबर है कि यों राम में को दे किताब लेने बैठ जाओ, तो ए देखी कि यार पापा किताब लेने बैठा है, तो वे भी कोई ना कोई किताब लेने बैठने आपरी नकल करेला। पण पापा जी अगर मोबाइल कुचर रहा है तो पछे टाबर ने दोष कई मंडो। तो टाबर उम्मीद नहीं करनी। उम्मीद ही नहीं करनी। आजकल आज का मायत है नी, वे अगर घर में कोई आवे ना आगे लारे घूमे तो टाबर भी वेरा तैयार हुई, पापा ने देख ने सीखे। घर में हजार चीजों वे, सब बोलने की जरूरत नहीं वे। और आज बस करने की जरूरत वे। आजकल कोई भी वे औलाद सक्सेस हो जावे, बात जल्दी जल्दी नहरे होनी करे कि मैं अलग जाऊं, सेपरेट रहूं। और माँ बाप ने भेळा नहीं राखे। थोड़ो एक लेवल बन जान के तो बूढ़िया है, अलग रहूं ढूक जा। तो मैं तो कहूँ उम्मीद है बेना टाबर भी बेने राखी कि नहीं राखी? नहीं, मैं तो कहूँ जिका लोग अलग रहनी चाहे वे जरूर अलग जाओ, खुद रा कपड़ा खुद धोवो, खुद रे टाबर ने खुद हंगाओ, मुताओ, घुमाओ, घर रा चार काम खुद करने देखो और पछे ठा पड़ेला परिवार री अहमियत कई है। अगर एक लुगाई रसोई में जाने काम कर री है, उणरो टाबर घर में कीकर पळ रियो, उणने ठा कोनी, कदी बुआ हाथ में ले ले, कदी मासी हाथ में ले ले, कदी दादो हाथ में ले ले और हैंग राजी रेवे और उणने चार चीजों सब सिखावे। 3-4 साल री उम्र में तो भजन कीर्तन करनो चालू हो जा और टाबर सीख जा, लेकिन कई है कि ये जिका न्यारा हो जा नी, टाबर ने तैयार नी कर सके। घर रा काम ऊंचा नी आई तो टाबर ने कई तैयार करी? बेरा टाबर भेळा राखी? सवाल ही कोनी राखे, वे पहली न्यारा हुई, वे तो पढ़ने बारे जाए तो मम्मी ने उठे ज कह दे कि मम्मी मैं तो छोरी देख ली हूँ, सेट हुई गयो, वटे आऊं कोनी। पूरो इंडिया ज कोनी हूँ। हाँ, तो ए जिका माइंड न्यारा रह रिया है कि उन्हें लागे कि वो सुकून मिल जाए। मैं तो कह रियो हूँ, जाओ, फुल आशीर्वाद है, प्रयास करने देख लो, अगर थोने इतो कि सुकून मिल जाए तो घूम फिरने आवेला उठे ही। हाँ, तो रहीजे कोनी एकला। मोने तो थोड़ी याद बहुत आवे, याद कोनी आवे, वो जिको छत है नी माथे पड़ जा, एकला रहो नी, वो माथे पड़ जा, आप रहन देख लो, टाबर तैयार करने देख लो, बहुत दोरो काम है। क्योंकि बुढ़ापा रे मायने औलाद री जरूरत है, भाई औलाद के मैं तो सेपरेट रहवां। अबे देखो, जरूरत तो किने की नी है आज रे टाइम में। देखो सा, बात एड़ी है, मैं ही अगर घर में बैठा हूँ, अगर म्हारे कने चार टाबरिया आने बैठ जा तो जिको म्हारो अनुभव है वो बता दो, नहीं तो देखो भीतों ने और तो कई है। तो जित्ती मोने उयो री जरूरत है, उणूं बेसी उयो ने पछे मोरी जरूरत है। कने बैठोला तो सुणोला तो समझ में आवेला चार बात। तो दासा, आजकल टाबरिया रे मायने सबूं बड़ी कमी कई है आजकल रा? जो कीजे कोनी, कमर में रेवे दर्द, हाथ में रेवे मोबाइल ने घोंटकी रेवे नीचे। अब हम में बैठा हो, ठा ही नी पड़े कि कोई बैठो है कि नी बैठो है। आज की घोंटकी नीचे लेन तक घूमता रहो, एड़ो कितो काम है। इतो तो मोबाइल में काम, इतो तो मोबाइल में काम पड़्यो कोनी, झुकनी भूल गया ऐसा। अरे, लुळक नहीं है। हाँ, जिका टाबरिया अगर हाथ लगाता रेवे, झुकता रेवे, माईतों ने पूछता रेवे, दासा रे कने बैठा रेवे, चार नवी चीजों सीखेला। जिका घोंटकी नीचे हिल गयो, घोंटकी जिको मोबाइल में घाल ने घूमता रेवे, जिको कालो शीशो है एक, और जिंदगी नरक कर रियो है लोगों री। मैं तो एक बात बता दूं आपने, जिको कालो शीशो है, हाँ। खत्म कर रियो है जीवन। करीब रिश्ता एक छोटी कोई लैण आ जा, हाँ। कि भाई मारे देखो हैप्पी बर्थडे कोनी लिखियो, मारो स्टेटस कोनी देखियो, मने विश कोनी करियो, मैं वो ब्लू टिक नी आयो मोरे, तो इतना इतना रोला है, इतना नाटक है, जिंदगी खराब कर रिया है बस। कर रिया। लोग मन री मन में राख रिया है कि भाई वो मने कोनी पूछे, मैं उन्हें कोनी पूछूं, मारो स्टेटस देख ने दिल कोनी दियो, छोटी छोटी बात। लोग कह रिया इणूं तरक्की हो रही है। लोग कहता है कि यो जिको मोबाइल है और लोगों ने कने लाई, लोगों ने कने लावेला, लोगों ने जोड़ेला। मैं तो कहूँ आज री टाइम में जोड़ना तो नहीं, सबूं बड़ी तोड़नी जिकी काम है, वो कालो शीशो कर रिया है। जिका टाबरिया देख रिया है, मैं तो एक ही बात कहूँ कि यो जिको कालो शीशो है, इने थे जेब में घालो और बहुत ज्यादा उम्मीदों यूं मत लगाओ। इणूं कई मिलनो कोनी। अरे मैं तो कहूँ, लोग 2-2 साल मिले कोनी एक दूजे हूँ। सिर्फ रील। मन री मन में राखे, घर में जाने मिले कोनी। और मिलनो वे तो पहली फोन करे कि आज मिलण आऊं कि नहीं। आ चीज छोड़ दो। आ चीज है। किनी याद आयगी वे तो उन्हें फोन मत करो, उन्हें घरे जाओ ने मिलने आओ। जीवन ने इतो सहज राखो। और जितो ज्यादा आप मोबाइल और इन वीडियो इन चीज माथे रहोला, उतनी दूरियों बढ़ेला। बढ़ेला। तो दासा, थाने नी दादी हूँ सबूं ज्यादा किन चीज रो डर लागे? देखो, मैं तो आंख रे इशारे में हमजावा वाली बात है। डर तो घणी चीजों रो लागे, लेकिन थे मन में मत राखो, क्या पॉडकास्ट दादी जी देख नहीं, नहीं, हाँ, हुणेला। हैं? अरे, मैं तो बात काट दूं मारी पूरी री पूरी, लेकिन पछे कई एक वीडियो चलेला ना, मैं तो कह रही बात पूरी ओपन हो जाएला, तो मैं डर वाली बात तो कई है, इज्जत है, प्रेम है, सौहार्द है। डरो। अरे, मैं तो कहूँ डरनो ही चीज है। अगर वा कदी भी भगवती स्वरूप है, कदी वा शेर माथे बैठ जाला तो आपने सपने में छाती माथे आ जा, काली माता है, की भी हो सके, एड़ो डर नी राखणो बाप जी। हाँ, हाँ। तो डर क्यों लागे? सबूं ज्यादा डर किन चीज है? देखो, डर तो देखो इन चीज रो लागे कि कदी कदी रसोई में पकड़ ले मीठो खातो, तो जो भी मीठो खातो वा पकड़ ले पछे मारे मुत्ती उतर जा। अरे। कि आज तो पछे अबे तो इन चीज रो डर लागे कि पकड़ीज नी जाऊं। आ अलग बात है कि टाइम सर मैं खा लो कर लो मीठो, लेकिन पकड़ीजणो घणो डर लागे। बुढ़ापा रे हिसाब हूँ मीठो बंद है नी? हाँ, मीठो पूरो ही बंद है। डायबिटीज 600 पार है मोर तो, गोली माथे जीवों मैं तो। गोली हाथ राखो? हाँ, कने गोली लेन बैठो मैं। हाथ ही राखो। हाँ, लेता रहो। क्यों, लास्ट स्टेज है तो। ला, हैंग गोलियों कने राखणी। हाँ, कदे भी आपने वो सोंडियो दिख सके, सीधी गोली ले, लारे जा। अब कितनी उम्र है कि लगभग 80 एक आसपास है? 100 पार करनी है, 80 अबार है। लागे 100 पार है जी। फुल लागे। हाँ? हाली गेडियो हाथे राखूं मैं। हाँ। चाल में कमी कोनी है मारे। हाँ। हाँ, घी पियोड़ो है घणो ही। हाँ। पाटा काट दूं। तो प्रतीक ने कहणो माल ले ने टेमो टेम पइया बीजा। देखो, पइया तो देखो, वीडियो बनवा रियो है, पैसा तो वो दे नी रियो है। नी दे रियो। लेकिन अब मने एड़ो सिस्टम बनाणो पड़ी कि मैं मुंडो ही कोनी खोलूं, वो भले ही कैमरो लेने आ जाए, लेकिन मैं प्रतीक जिको है मारे, हाँ। यूं तो कहने में घणो ही है। हाँ। और आज की मीटर री सप्लाई ये करे मारे वो ही जाए, उने मैं कह दूं कि डब्बो लाणो, तो डब्बो मारे वो लान की इनकी मीटर धरतो रहे। छने दादी हूँ। बस, बस। फाड़ दे। ओ मारे एक जी सोरा लाइक काम वो करतो रहे कि मीटर लान दे दे, तो इन वास्ते उने झेलियोड़ो है। ये तो प्रतीक काम रो है। हाँ, इतो हीज काम रो है बस वो। बत्तो कोनी। इन्नू ज्यादा कोनी है। अब मने समझ में आयगी कि उन्हें पइया कढाणा तो है। प्रतीक कंटेंट क्रिएशन रील नहीं बनावे, दूजो की काम धंधे जावे कटे? मैं तो करतो देख्यो कोनी। हाल तक कटे नहीं देख्यो। हाल तक तो देख्यो कोनी, हाल तक तो है जिका झोली झंडा है, हाँ। यही लेता घूमता दिखे, बाकी तो कोई दूजो काम करे कोनी। तो क्या कोनी कि भाई काम माते जा घणी घणी। देखो, मैं तो उने घणो ही समझाया कि काम माते जा, हाँ। लेकिन पछे होयो कि वो काम करतो की और मने दूजा लोग कहण लाग गया कि वो आपरो पोतरो वीडियो बनावे। हाँ। मैं कहा, एड़ी किसी चीज है कि घर में बैठो बैठो बोले और भारत तक वा बात पूग जा। हाँ। इन चीज रो थोड़ो सो जास है कि कोई भी काम करे, दुनिया तक पहुंच रही है। दुनिया तक अगर वा चीज पहुंच रही है, लोग अगर उन्हें जान रहे हैं और अगर मने जान रहे हैं उन्हें लारे, तो बस ऊपर इतना घणो। हाँ, इन्नू बत्ती की कमाई को। मायतो ने तो रुपयो नी चीज है, मायतो ने चीज है कि थे भले की करो, हाँ। राजी रहो। अगर थे राजी हो, हाँ। तो थोरा मायत भी राजी है। चार मिनखा में जवान। पैसा टका तो मने लागे कि, हाँ। कोई प्रारब्ध रा कर्म है, कोई भाग्य है, भाग्य मिल जा तो मिल जा आपने। हाँ। घणा ही लोग है, हाथ पैर मार रिया, पूरी जिंदगी कर्म कर रिया है। बिल्कुल सही बात। नहीं कमा पा रिया। नहीं कमा पा रिया। तो पैसा आपने आप भाग्य ना मिल जाए, हाँ। कर्म करो, संस्कार खुद रे साके रखो, किनी हाथे चोट मत करो, खंजर मत भोंको, प्रेम हूँ बोलो। अगर ऐ सब कर रहा है तो मारे तो बस जास है। कोई दिन अगर ठा पड़ जाए कि झूठ वूठ बोलण लाग गयो है, चोरी चकारी मक्कारी करण लाग गयो है लोगों रे लारे, तो पछे सोचणो पड़ी। बार तक तो ठीक है। सही चल रही है। सही चल रही है। तो दासा, मैं थाने देखूं तो सीआईडी रा सीरियल घणा देखो। हाँ। क्यों? अबे घर में बैठा बैठा कई करो, टाबर आवे नी आवे, मैं तो टीवी में तो दूजा भी देख लो कॉमेडी, सीआईडी वो जिको आडो तोड़ने जावे एक दया, बस, हाँ। वो ही चोखो लागे। और वो कहते आंगली करने की गड़बड़ है तो गड़बड़ हुई है। के दया? मने देखता देखता 20 साल ऊपर हो गया, वो आदमी आन कहता है कि गड़बड़ है तो गड़बड़ निकले, और अनुभव है। और वो कहते हैं कि भाई तोड़ो, तो वो एक टोंग मारे तोड़े, मतलब घी गाड़ो है, पग में ताकत है। ताकत है। एड़ी चीज दे ही नहीं मारतो। और घुमा फिरा ने की हुए, एंड में चोट तो पकड़ी जा कोई ना कोई, और एक झापो मारे और वो हैंग बोल दे। एड़ी चीज तो देखनी, एड़ी चीज देखूं जरा मैं सीखूं की नी की। और दासा, आजकल रिलेशनशिप के बारे में कई कहना चाहो? छाती कुटे है। हैं? है जिका भी है, फोन माते दिन भर टुक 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 करता रहे, सब छाती कुटे है। अरे। की कर लो आप? तो थे कुण टाइम रखी कर चैट करता? मैं तो चैट बीजा के टाइम हो रे। मैं तो डागले आन देख लेता कि भाई डागले आई है कि नहीं आई है, नहीं आए तो नीचे चलो। मैं मंदिर जाता, वा भी मंदिर जा रही है, दिख गई तो दिख गई, नहीं दिखी तो नहीं दिखी। और बहुत हिम्मत री काम होता कि अगर आप कोई चिट्ठी लिख दियो, छोटी सी पर्ची लिख दियो, मतलब बहुत बड़ो काम कर रहे हो आप। एक पर्ची माते की लिख दो नी आप, हाँ। कि भाई ये जीमण में आओगी क्या आज शाम को? अन भाई चिट्ठी तो हाथ लागी तो अपनी चिट्ठी बन जाए। हाँ? अगर वो कारतूस कोणा पड़ गया तो, हाँ। पछे आपरे ढूंगा लाल है। वो सोच विचार ने वो लिखणो पड़तो बापजी, मैं तो एड़ा काम में कदी फंसिया कोनी जी, का आगती पागती देख्या वो बता रियो हूँ मैं तो आपने। भाई चिट्ठी है। हाँ, बस। वही व्हाट्सएप है, वही मेल है, वही इंस्टा हो। वो जिको आप लिख दे तो वही जे। वही जे। उनमें भी एड़ो लिखो कि अच्छो लागे, क्योंकि कदे कदे लिख दो वे मकोड़ा इस दिखे, तो समझ में भी आवे छोरी ने, एड़ो भी लिखणो पड़े। उन टाइम ना। ए जिके आजकल रा छोरा है, चिट्ठियां लिखनी भूल गया है। भूल गया। चिट्ठी है कई टुक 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 करे दिन भर। आप कोई दिन अगर की नहीं सच्चो प्रेम करो, एक कोरो कागज लेने, पेन लेने बैठो। अगर प्रेम है तो की लिखीजेला, नहीं तो लिखीजेला भी कोनी। सही बात। तो लिखने देखो, वो जिको प्रेम पेपर माते आवेला, असली प्रेम और उनी खुशबू वेला, मिठास वेला जीवन में। तो दासा, आजकल तो व्हाट्सएप में सब कई चीजें ज्यादा फॉरवर्ड करिया करो। मने तो देखो, अगर कोई मैसेज पढ़ लूं और नीचे लिखोड़ो आ जाए कि भाई इन्हें सात लोगों तक फॉरवर्ड करो तो जीवन में कोई ना कोई गुड न्यूज आवेला, तो मैं तो सीधी फॉरवर्ड कर दूं भाई। मैं तो डरूं भाई, देखो देवी देवताओं प्रकोप डरूं मैं तो, कोई फोटो आ जाए मैं तो सीधी आगे फॉरवर्ड। अच्छा भाई, अबे कोई खुशखबरी चाहते हो जीवन में तो मैं तो सीधो कर दूं। हाँ। मारे तो हमें आ जाए, मैं तो सीधो कर दूं। सुबह सुबह गुड मॉर्निंग हैंगो ने भेज दूं मैं, वो बहुत जरूरी है मारे, वो नहीं करूं तो मारे तो खलबली हो जाए। जिकी भी मारे पोतरी बीजी है, जिकी भी मारे सगा संबंधी हैंगो ने एक बार सुबह सुबह, और आप भेजने लोग कहवे भेजे क्यों, भेजे क्यों, क्यों भेजे? हैंगो ने ठा पड़नो चाहिए जीवतो है। अच्छा, अगर हाल कोई दिन अगर मारो गुड मॉर्निंग नहीं आयो, मतलब हो गयो अब सट सट डाउन हो गयो अब, बस सीधी बात है। तो जिको गुड मॉर्निंग है। चीज है बहुत खरी की भी। हाँ, लोगों ने मैं बता रियो हूँ कि हाल हूँ। हाँ, जिन दिन नहीं आए, उन दिन देखा कि भाई, अब आज बस, और बहुत जरूरी है। एक ही दिन मिस नहीं करो? एक ही दिन मिस कर दूं तो म्हारे 3 घंटे बच जाए। मैं पछे कहूं कि वो फोन डिस्चार्ज हो म्हारे। तो बादशाह, आजकल टाबर नया नया परणीजे, तो पहली बात तो वेरा हगपण करे। जणी माँ बाप पहला कहते हैं कि म्हारी छोरी खेत जावेला नहीं, फोटा नाखेला नहीं, कोई घर रो काम करेला नहीं, ज्यादा खाणो बीजो बनावेला नहीं, सब शर्तां रखे। आजकल तो देखो छोरियों की है, पास्ता पिज्जा मैगी वाली आयगी है, वे सब खावे, वे सब समझ में आवे। उन्हें कह दो कि भाई कै सोंगरी उतार दे ऊपर हूँ, ऊपर हूँ तूरी दाल उतार दे, तो समझ तूरी दाल किसी है, कै सोंगरी गई है। तो जिकी बहुत छोटी मोटी चीजों है पूरे जीवन में जुड़ियोड़ी, वे एकदम एकदम दरकिनार कर दी है। तो जिको म्होरे राजस्थानी और जिको कल्चर है और इनमें जिकी खावणी प्रगाढ़ चीजों है, ए सब आपने सीखणी चीज है। और छोरियों ने नहीं ना, तो कहूँ छोरों ने भी सीखणी चीज है। खाणो बनावणो एक हुनर है, सबने आवणो चीज है। कदे भी हाथ अटक जा, चाहे छोरो हो छोरी हो। हाँ, मैं तो कहूँ छोरा अगर कमावण वास्ते, खावण वास्ते बारणे कठी जावे, हाथ नहीं अटकणो चीज है, सब बनावणी आणो चीज है। तो आजकल जिकी छोरी आवे, वे चित बगनी जावे रसोई में, ओ कई है, वो कई है, कि समझ में आवे कोनी। अच्छा, गूगल ने पूछे कि गूगल, ये तूर की दाल क्या होती है? घुमा फिरा ने एआई माथे आ जाए कि मने ओ बता दे। अरे डोकरा बैठा है घर में, आं ने पूछो तो सरी नहीं, एआई ने पूछ ले, तू बता। कि दाल कैसे बनती है गूगल? हाँ, और वो पछे गूगल भी वही कहे कि फोटो खींच लो, उन्हीं ने मने पूछो। अरे गूगल ने केन वास्ते पूछो, म्होरे कोई ईसको है गूगल, पूछो तो मने पूछो, मैं बताऊं। दासा, आजकल यूथ है नी, जिम बहुत जावे, जिम रे प्रति बहुत क्रेज है। थे भी जाओ तो? अरे, मैं तो जिम ने जाता गोरा। जिम फिम कोनी जाता मैं तो। देखो, खूब पियो घी, तिरण जाओ, गर्मी पड़ रही है, जाओ और कोई ना कोई कुंड तालाब में जान कूद जाओ, वो ही म्होरो तो जिम हो। जिम मैं तो 5-6 बजते ही सीधा, अरे म्होरे तो घर में ऊपर नीचे चढ़ता वो ही जिम हो जातो। कदे हिला लोडी उठा रियो हूँ, वो ही जिम हो जातो। कदे ऊपर टंकी में पानी खाली हुई गयो, बाल्टी भरने लेन जा रियो हूँ, ऊंधा आ रियो हूँ, टंकी भर दी, मोटर की जरूरत ही कोनी, हाथी मोटर आ म्होरे तो। भाई जिम ही। बस। अपोरे घर में एड़ी घणी चीजों है जिकी आप रोज अगर करोला, ए छोरा जिम जावे जिका 7 किलो री टंकी कोनी उठे यो। टंकी आ जाए तो बाहर है, टंकी कोनी उठाई, टंकी कोनी उठाई। दो जना भेळा है। जिम जाने लो लकड़ उठाई। हाँ। अरे घर रा काम कर लो। नहीं, घर रा काम रो अने पाणी लोटो भरणो कहे तो मौत आवे। दंड बैठ कर लो, सूर्य नमस्कार कर लो, सुबह उठने शाम रा तिरण जाओ परा, रात रा मंदिर जाओ परा, हाथ में एक घंटी पकड़ा दूं कि ले घंटी बजा, 5 मिनट तक हाथ दुखे। हाथ में घंटी तो पकड़ने बजाई जगो नी, मैं तो आज ही 1 घंटो बजा लूं, ton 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 ton. हाँ। पूरा न्यात में घंटा बढ़ जाए। छोरा कई जिम जावे, मूलभूत चीजों करनी सीखो जीवन में, वही जिम है। पण आज जमाना में तो है कि घर में कुक अलग आवे, सफाई करने वालो अलग आवे, और ड्राइवर अलग, वो अलग, वो अलग, मतलब 10 लोग तो घर में आन काम करे, फिर बे लोग जिम जावे। मैं तो कहूँ जितनी ज्यादा संपदा बढ़ेला, जितो ज्यादा वैभव बढ़ेला, लोग एड़ा चार और मिनख लेने आ जाला घर में। लेकिन जिका लोग हाथू बनावे, हाथू खावे, स्वाद उमें ही जावे। जिन्ने आप पया दे रिया हो कि तू मने साग रोटी बना दे, वो तन मन धनु कोनी बना सके। कोनी बना। उन वास्ते तो काम है। खाण में एक बहुत महत्वपूर्ण जिको वो इंग्रेडिएंट है, वो है रस। तासीर जिकी वे है, जिकी म्हारी जिकी लुगाई बनावे, उनी तासीर है कि प्रेम हूँ बनाणो है, तो खाणे में वो चीज झलके। वो कहे नी, घर रो खाणो अलग है, होटल रो खाणो अलग है। अरे, दो ही साग तो सेम ही है, अलग है वा तासीर, वो प्रेम री मिठास। तो दासा, थारो कोई सीक्रेट टैलेंट है मन में? हाँ। कई है? मैं बहुत लंबो जो पाद मार लूं। अरे माँ। कोई पाद मारूं, म्हारो कंपटीशन कोनी। मैं तो घणो ही वो छोरे ने कहूँ, म्हारे गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड में नाम आणो चाहिए। म्हारो जिको पाद चलूं, मैं 5-6 मिनट तक खींच लूं म्हारो पाद। हाँ, म्हारो देखो बचपन हूँ है, और मैं कभी इन चीज माथे घमंड करूँ कोनी। कोनी करो? बड़ो जूं पाद तो आट मत करजो। अरे नहीं, नहीं, वो तो मैं आप ऐसा कई है, वेंटिलेशन कोनी। मैं आप कहे तो छोटो मोटो आपने नुस्खो दिखा। नहीं, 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 वो नुस्खो घरेलू, नुस्खो घरेलू। रोक्योड़ा है, रोक्योड़ा है। प्रतीक करनी। हाँ, बड़ो जूं मार सकूं मैं, म्हारे कहना वो एक हुनर है। तो कोई चूर्ण लिया करो इन वास्ते कोई? चूर्ण की जरूरत कोनी सा। हाँ। म्हारे अबे कई है, जिको शरीर है नी, उमें घणी चीजों एड़ी है, मैं होल्ड करने राख सकूं। तो जिको है, होल्ड करियोड़ो है। टैलेंट है। जटे जरूरत हो उटे नोक दो। तो मल्टी टैलेंट है थारो। मैं तो भारत सरकार ने विनती करूं, अगर कोई पाकिस्तान रो आप बुला उला आ जाओ, मने आप बॉर्डर माथे फेंक दीजो, मैं एड़ो खिंचाने मारूला, 20-25 तो आराम हूँ मार दूं। अरे? एक ही गैस बम है म्हारे कन तो। आ दो पाकिस्तान करीब करीब निपट जाए। बिल्कुल, मैं तो कहूँ, मने तोप में घालने तो देखो। तो दासा, कणी कणी दादी सा गुस्सो हो जा, उन टाइम थे कई करो? हाथ जोड़ने माफी मांग लो बाप जी, इनो आगे काली भीत है, सीधी बात है। डरो थे? अरे डरनो बहुत जरूरी है। अगर मैं डरो कोनी और मैं कह दो कि वो गुस्से में, मैं ही गुस्से में रोटी कुण घाली? तो जो युवा तो देखो लुगाई युवा देख रिया है जो अपने पॉडकास्ट ने, रील ने, ए लुगाई ने की कह दे तो एनी। अगर देखो थोरी लुगाई गुस्से में है, हाँ। सबूं पहली तो देनो उन्हें कोई ना कोई मीठी चीज खवा दो, कोई गोली टॉफी है, सॉरी बोलनो सीख जाओ, बहुत जरूरी है। अहम ने त्याग ने सॉरी बोलनो एक शब्द है, अगर दिल ऊं मांग लो तो जीवन की और हुई। लड़ाइयां जिकी भी है, जिकी बढ़ जा, आप उन्हें अगर वो रूट माथे जाओला तो बहुत छोटी सी चीज वेला कि आ बात मारी हुणी कोनी या मने यूं कह दियो, मैं हर्ट हुई गया। अरे बेट यार, सॉरी बोलने देखो, माफ करनो सीखो, माफी मांगनो सीखो। अगर थे बोलो सॉरी तो काले वा भी बोली, प्रयास तो करो, जरूरत ही नी पड़ेला, आंख और इशारे में समझ जाओला। कदी दादी हूँ झूठ बोलिया थे? झूठ बोलूं मैं। बोलो, किन टाइम रा? देखो, कदी कदी एड़ी परिस्थिति आ जा घर में कि अगर सच बोलोला तो बात बढ़ जाला, तो उन टाइम झूठ बोल देना चीज है। लुगाई रो कई है, घणे सच पचे कोनी। कोनी पचे। आप अगर कठूं ई कोई बात सुणने आया कि पूरो हाच पुरस दो, तो पचे है ना, हाच पचे कोनी। तो कदी कदी अगर गृहस्थी आपने माखण में राखणी है, तो झूठ बोल देना पड़तो। और आज री युवा जनरेशन है, बीने कई सलाह देवणी चाहो तो? देखो, जिकी भी आ युवा जनरेशन मोबाइलों में पड़ी है और काले शीशे रे लारे खुद रा जीवन खत्म कर री है, मैं आपने एक ही बात कहूँला कि खुद रा गांव जाओ, मंदिर जाओ, सुबह 5 बजे उठने गाय ने रोटी दे दो, गाय ने घास घाल दो, मंदिर जाओ, पछे घर आओ, घर में थोड़ो काम करो, माईतों रे कने बैठो, आपने लागेला कि जिकी चीज मैं कहूँ दिया बत्ती कर, अगरबत्ती कर, भगवान रो नाम ले, तो टाबर या सोचे इन्नू कई वे। मैं तो कहूँ अगर आपने खुद रो जीवन ट्रैक माथे लाणो है तो ऐ सब चीजों करने देख लो, जीवन की रो की और वेला, ऐ चीज करनी बहुत जरूरी है। तो बस पितरों रे अगरबत्ती कर दो, कोई घर में देवी देवता है उन्हें जोत चढ़ा दो, उठे आसन लगाने कोई छोटो मोटो पाठ कर लो, ऐ सब चीजों करता रहो, माईतों री हाजरी में लेवो। और मैं तो घणा ही ना देवोला कि मत चौप, मत चौप, लेकिन तो भी खुद री माँ रे कने बैठो तो उन्हें पग चौप दो, ना देवेला लेकिन तो ही चौप दो। कदी पापा जी रे कोई आइटम लेने आ जाओ, वे भी ना देवेला, खर्चो क्यों करे, लेकिन लेने आ जाओ। अगर सक्षम हो तो की न की घर रे वास्ते करता रहो, खुद रे वास्ते तो होचो ही हो, घर रे वास्ते जितना ज्यादा सोचोला, उतना जीवन बढ़िया रहेला। बिनु आपरो सरलता रहेला। तरक्की निश्चित है। है ना? और जिका भी ये छोरा मोबाइल में घुस्योड़ा है, हाँ। पूरा रे पूरा, और ठा ई कोनी है कि जिंदगी कठे जा रही है, जीवन गाल रियो थारा है, नीचे जिकी थे खाई खोद रियो हो, हैंग वीडियो नीचे, कितना नीचे जाओ, जितना नीचे जाओला, उतना गर्त में जाओला, पतन है। मोबाइल री दुनिया में थोड़ा सो बाहर ने निकलो। जरूरी है। बहुत जरूरी है। तो दासा, आज ही लुगाई हमें जो धणी रो फोन चेक करे, हाँ। थारी दादी जी चेक करे? मोरे कने तो देखो फोन हरो बटन, लाल बटन और छोटो सो एकदम, तो मैं कई चेक करी। हाँ। और आ जिकी बीमारी है नी, हाँ। आ भरोसे री बीमारी है। जियो ना भरोसा कोनी, हाँ। पछे शौक ओंडा करे कि वो भी चेक करो, वो भी चेक, घणा चेक करना है तो कर लो, भरोसो कर लो, आंख्यां मीच लो। तू कहवे जिको हाच है और तू करे जिको सही है, और तो भरोसो करने तो देख। तो बे पछे लंबी दूरी तक चले। बिल्कुल चले। और ऐ जिका चेक कर रहे हैं, हाँ। की कोनी करे, खुद रा दुख बढ़ावे। हाँ। कोई ना कोई आज मैं एकदम मातो सही है, इनो फोन लेने मैं मारे की दुख लेने आ जाऊं। दुख ही जावेला, आवेला और की कोनी, दुख ही जावेला। तो दासा, कणी के एड़ो हेवतो के दादी जी थों बिना की कणी लड़ लेवता कणी? हाँ। हेवे? घणी बार हुए। ए बूढ़िया बडेरा थे। बूढ़िया कई फरमानी हुए। यंग जनरेशन तो हुई हुए। हाँ। फरमानी चीजें में कणी बैठ बैठ ही लड़ ले। एक बात बताऊं आपने, जिको आप प्रेम करे, हाँ। वो ज आपको लड़े। वा खुद री बाफ कठी और काढ़नी चावे, उठे जगह नी मिली उन्हें बाफ काढ़नी, तो हमारे कहना आने मारे माथे बाफ काढ़ दो। मतलब बारू की नहीं, या तो घर में आन लड़ लेगा। बहुत जरूरी है। अगर आप नहीं सुनोला तो आ बीमारी उन्हें माथे में जावेला, लेण बोलेला कठे। बहुत जरूरी है। मैं तो टाबरों को सुनो, आजकल के टाइम में सुनन वाला बहुत कम है। मतलब लुगाई दो बात सुना दे तो सुन लो, काळजो मोटो राखणो। अगर वा कोई चीज सुना रही है, वा इन वास्ते सुना रही है क्योंकि प्रेम करे आप। और बा कणी दो मेल दे तो? अब देखो, मेला मेली तो देखो वह कोनी, अगर कोई मेल ही दे तो आ बात मेलेड़ी बाहर ने नहीं निकलनी चाहिए बस। है ना? मन तो लागे जटे प्रेम है, हाँ। उठे मेला मेली नहीं हुए, और जटे मेला मेली हुए, उठे प्रेम नहीं है। तो मेल दे तो पछे अब उठे काली पीली भीत ही है उन आगे, तो अब पछे जिंदगी भर मेली ही रहोला थे। पछे तो केवूं तो मैंने। अच्छा, हनुमान दस्तो है। तो एड़ो थारे कदी हनुमान दस्ता लो नहीं होड़ो? हाल तक तो देखो एड़ो टाइम पड़्यो कोनी है मेला मेली रो। कोनी? शब्दों और आंख्यों, और मैं तो लागे कि कृष्ण भगवान एड़ा है कि अगर किने कोई बात कहनी है तो एक आखर ही कोनी बोलता। मन में मेरे बात उठती और अगले रे चित्त में आ जाती। तो जटे प्रेम है उठे बोलने की जरूरत नहीं है। अगर मारे मन में कोई बात आएगी है कि एड़ो करना है तो मारी लुगाई रे पहली आए कि ये होच रही है वाला एड़ा की कोई बात। जठे प्रेम है, उठे मन री बात आप ही पहुंच जा, बोलण री जरूरत कोनी है। तो दासा, थारो एक पोतो प्रतीक, इने थे कणी कणी कूटो? मैं तो कह हूँ, बहुत जरूरी है। नहीं, कदी वो कोई गलती नहीं करी, बैठो चुपचाप। जरूरी है। लीला देख रियो तो ही जान कूट। बहुत जरूरी है। बिना गलती करी। बहुत जरूरी है। और अगर वो पूछे कि क्यों मारी, एड़ो मैं कई करियो, हाँ। तो सीधो बोल देणो कि तू की करियो, नी बाड़ जाऊं की मैं। जे नी करियो जदी उंदा काम भले ही तू ना कर, लेकिन थारे माथे में आ सके, और थारे माथे में अगर आ रही, उने पहली जान ठोक देणो। या आज ठोक पड़ गई बिना बात ही, अगर की कर दियो तो कई वेला। तो बहुत जरूरी है, आप गाड़ी री सर्विसिंग करो, शरीर री सर्विसिंग करो, टाबर री बहुत जरूरी है। नहीं तो बे हाँ, कदे भी रेलगाड़ी नीचे उतर सके। हाँ। सीधी जान है, पर तो दो तीन बिंदा देणा, हाँ। लेण माथे। गाड़ी बहुत जरूरी है अगर आप वो काम करो तो। हाँ, फेवरेट डायलॉग की हो रही है? देखो, फेवरेट तो मैं डायलॉग कोनी कहूँ, हाँ। लेकिन वही है कि अरे कमीण, थारा छाती कूटा माऊ अबे सहन वे कोनी। तू उठ जा नी तो थारो मुंडो ने म्हारी गुणी है। सीधी बात। ओई डायलॉग है। इतो फिक्स है, इतने में तो टाबर उठ जा। उठ जा। और अबे तो देखो, इतो सेट हुई गयो कि अगर मने तिरस लागी है, तो मैं बस इतो कर दूं, हाथ में गिलास है। इतनी व्यवस्था बैठा है, बिल्कुल। मैं तो कहूँ, इतनी दहशत होनी बहुत जरूरी है। और थोड़ा खौफ होना चाहिए। हाँ, अगर इतनी दहशत नहीं है, तो म्हारा टाबर मने बेच ने खा जा जेड़ा है। कटी कटी दासा कनी घरे मायने देखो, थारे घर में थे बताओ कि थारा टाबरिया थाऊं डरे, पोता पोती, हाँ। हैंग डरे। हाँ। मतलब एक थे आओ तो ही हैंग यूं कान, हाँ, ऊंचा है जा। दहशत है। पण कोई कोई घरां में नैना टाबर हूँ बडेरा डरे, बूढ़िया डरे। हाँ, बिल्कुल है। म्हारा खुद रा ही घणा एड़ा दोस्त है, हाँ। जिका टाबरियों ने कंधे माथे उचान लाता, मंदिर आता जरे। हाँ। म्हारो देखो पोतरो है, माथे ला रिया है, प्रेम कर रिया है, कोड कर रिया है, लेकिन कोई की कहते थे इने क्या मत की, इने म्हारे की मत कहो, इने म्हारे की मत कहो। इने की कहवणी जरूरत नहीं है। ए जी कहवे नी कि इने म्हारे की मत कहो। बेने माथे बैठ दिया। तो बस, एक दिन वो थोरे माथे बैठेला भी ने मूतेला भी। मातू। प्रेम करना बहुत जरूरी है। कुम्हार जिको है, अगर मटकी बनावे तो वो देखो आगे हूँ तो मारतो रहवे, लेकिन मोन उने सहलातो रहवे। जटे प्रेम है, उठे मार है, उठे हाका है, उठे डांट है, बहुत जरूरी है। जिका लोग आपने प्रेम करे, उन्हें अधिकार है कि वे आपने हाका भी कर सके, मार भी सके। और जिका महाराज जी का मित्र घणा ही है, पूरा प्रेम ही प्रेम करिए, तो थे पड़िया, थे पड़िया, तो मेरा टाबर माथे यही करो। तो घर में बे आंख बतावे, बूढ़िया डरे। हाँ, दुखद है आ बात, दुखद है। हाथे कीजे कामड़ा, कीने कीजे दोष। तो दासा, जावता जावता हमारो एक सवाल है आप, अगर थे इन्फ्लुएंसर है होता, तो थे केड़ो कंटेंट बनावता? अगर देखो, इन्फ्लुएंसर तो शब्द घणो मोटो है, हाँ। कि मतलब आप अगर कोई बात कह रिया हो तो लोग उन्हें हुणे। हुणे। और आजकल इन शब्दों पे घणो शोषण हो गया है। आजकल कई है, एक टाबर टिकट घूमता ही कहे कि मैं इन्फ्लुएंसर हूँ। घर में घर वाला कोनी सुणे, घर रे बारे कुत्ता ही कोनी सुणे, लेकिन कहे कि मैं इन्फ्लुएंसर हूँ। बहुत बड़ो शब्द है। अब्दुल कलाम आजाद अगर मिसाइल मैन बनिया तो लारे एक पूरी पूरी पीढ़ी जिका कहता कि नहीं, मने भी एड़ो की काम करना है। काम एड़ो करो कि आपरी लाडली जिकी पीढ़ी है, वे आपने देख ने आपरे जेड़ो बननी चावे। और जिको शब्द है, इनमें बहुत बड़ो भार है और हर कोई आज एड़ो ही बननी चावे। मैं तो कहूँ, अगर मैं हूँ तो मैं वे बातों करतो जिकी म्हारे घर री बात है, म्हारे मन री बात है। मैं म्हारे मन री बात लोगों तक पहुंचावणी मतलब लोग भी प्रेरणा लेवे। बिल्कुल, आप दूजा माहित भी आपरे टाबरां के बेन फलाण आज बात होनी चीज है। अगर आप कोई भी चीज बोल रहे हो जिनमें लोगों तक आपरी बात पहुंच रही है, तो आपरी जिम्मेदारी बने कि आप लोगों ने वा चीज सिखाओ जिनमें समाज में बदलाव आवे। आज मैं मायड़ भाषा बोल रहे हो आपे, कोई दूजी भाषा भी तो बोल सको, मायड़ भाषा बोल रहे हो क्योंकि प्रेम है, अधिकार है, अहम है, मोरो घमंड है, मोरी मायड़ भाषा मने दे न गई है। और अगर मैं आ चीज नहीं बोलूला तो टाबर कई हुणी, आगे कई जाए, तो आपरी जिम्मेदारी बने। अगर चार लोग आपने सुने तो, अगर घर वाला ही कोनी सुने तो कई जिम्मेदारी। इन्फ्लुएंसर शब्द घणो मोटो है। घणो मोटो है। इन्हें बोलण पहले आपने सोचना चाहिए कि मैं बोलूं जिको फर्क पड़े कि नहीं पड़े, और नहीं पड़े तो इन्फ्लुएंसर कहना। कहना, अपनी बात रो मतलब कहना चाहिए। और लोगन और एड़ो भी कंटेंट एड़ो बनावणो जिनु अपन बिल्कुल लोगों ने भी चोखो लागे। टाबरों ने एक ही बात कहूंला, हाँ। कि जिका भी दूजा लोग कर रहे हो इन्हें देखो इज मत। More local is more global। जिकी दिल री बात है, जिकी आपरे गली मोहल्ले री बात है, किन्ने कने कोनी है, वो ही है आपरो असली कंटेंट। वो ही है। वा चीज पकड़ लो। हाँ। जिकी आपरी माँ आपने बात कहवे, वा चीज पकड़ लो। जिकी आपरी बात है, वा आपरी बात है, वा किन्ने कोनी करनी, वा खास है, आप अपने आप में खास हो। खास। किन्नी देखणी जरूरत कोनी, किन्नी कॉपी करणी जरूरत कोनी। जिको आप कर रहे हो वो अति उत्तम है, वे करतो जाओ बस, तरक्की निश्चित है। तो बासा, आप हमारा पॉडकास्ट में पधारिया। बहुत बहुत बढ़िया। आपको बहुत बहुत धन्यवाद करूं। इन उम्र रे मायने आप इतनी दूर पधारिया, एड़ी गर्मी रे मायने जो लोग बाहर तक नहीं निकले। बिल्कुल, बिल्कुल बेटिया, बहुत एसी में बैठा न राख्यो, अब मने लाग रही है मुत्ती, अब तू मने गुसलखानो बता दे, टेमो टेम। गुसलखानो 1-2 मिनट रुको। और इन दा फुकरा शो रे मायने आया, कीकर लागो थाने? अच्छी बात है जो मन जी सोरो हो गयो बेटिया। ठीक लागो। तू एक माथे एक, एक मारो ओ सवाल है, एक मारो वो सवाल है, इतना सवाल मने कोई पूछ्या कोनी, मारी लुगाई कोनी पूछे इतना सवाल है जिका खोजा बिंदा करने सवाल ही सवाल है, जी सोरो। और पोतिया पूछे? मने तो कोई सवाल पूछे ही कोनी। हाँ। मारे घर में पूछने की नी हिम्मत दीवी ज कोनी मैं। हाँ। बोलूं जिको मैं ही बोलूं, यहाँ सुनना ही पड़े। सवाल है ही कोनी, प्रश्न मैं ल्यूं ज कोनी। पुखराज जी, आप घणा प्रश्न लेन आया और बहुत मारो जी सोरो होया आप प्रश्न माथे। और मारी बात जिकी है आगे तक पहुंचेला और उणरो भी जी सोरो वेला। आप यूं सवाल पूछता रहो। आप में जिको सवाल पूछणो कीड़ो है, बड़ो बड़ो उतर है, मैं तो कहूं फुल आशीर्वाद है आप। कोशिश कर रही हूँ हमारी। दबा ने पूछो। हाँ। कटे ही आप रुको ही ना। कोई कोई लोग कह रिया है कि कई हरू करिया नी, कई है नी, हम कोई आगे बढ़े। देखो, कोई काम कर लो, मैं तो कहूँ, आप आरती करोला नी, तो लोग उमें ही कहेला, आरती यूं नी, या यूं होनी चाहिए। हर चीज में लोग कमियों तो काढेला। नहीं होनी। होनी नहीं। मन री करनी। मन री करोला उतना जीत में रहोला। जितनी ज्यादा लोगों री सुनोला, वो तो गर्त में नोक देला आपने। सही बात। और मैं तो कहूँ, सुननी सबकी करनी मन की। आप होंकारा भर दो, लड़ाई नहीं करनी। हाँ सा, बिल्कुल सा, करनो मन रो करना। आ बात तो सही है। करूँ तो मैं मन री जो। जीत में रहोला। पुखराज जी, जीता रहो जग में, कांटो नहीं वागे थोरे पग में। यूं ही रहो बाप जी, बाप जी। प्रश्न पूछता रहो थे तो लोगों ने। ठीक लागो। तो दोस्तों, आज हमारे the Pukhraj शो में प्रतीक के दासा गोपाल दास जी आए और उन्होंने अपने पूरे जीवन का सार बताया। पुरानी संस्कृति के बारे में आज दासा ने हमें बताया, उन्होंने हमें प्रेरित किया एक सही रास्ते पे, संस्कार में, अपनी मातृभाषा को दिल में रखे और सारा जीवन का सार बताया। दोस्तों, आज के जीवन में सोशल मीडिया कितना, अगर आपको ये पॉडकास्ट अच्छा लगा और थोड़ी सी भी वैल्यू देता है तो इस पॉडकास्ट को लाइक और सब्सक्राइब जरूर करें। हम ऐसे ही आपके लिए अच्छे अच्छे कंटेंट लाते रहे। और दासा से आप और भी कोई चीजें जानना चाहते हो तो कमेंट जरूर करना, हम अगले पॉडकास्ट में जरूर पूछेंगे। Thank you so much.